सुक्खी खा लै ठाकरा। मेरी बी तू रुक्खी सुक्खी खा लै ठाकरा। भोग गरीब दा तू ला लै ठाकरा, भोग गरीब दा तू ला लै ठाकरा। खाई लै रोटी, खाई लै रोटी, खाई लै रोटी, खाई लै रोटी, खाई लै रोटी मक्खना दे नाल ठाकरा, खाई लै रोटी मक्खना दे नाल ठाकरा। भोग गरीब दा तू लाई लै ठाकरा, भोग गरीब दा तू लाई लै ठाकरा। जय हो श्री राधे। श्री राधे, हरि बोल। कर्मा बाई भगवान गी भोग लुआ दिया। प्रभु खाओ। प्रभु अज्ज शैल निं बनी दी, मिगी पता ऐ, कल में शैल बनागी। प्रभु अज्ज खाई लैओ, कल में सिक्खी लैगी ते फिर बनागी में। नेईं ते पिता जी ने आखना कि कर्मा, तूं भगवान गी भोग निं लाया। ते ठाकरो, फिर तुसीं बी आखना पिता जी गी, पिता जी ने, इस कर्मा बाई ने मिगी कुछ निं खलाया। ते बाद च गै चुगली लानी ऐ ते पैह्ले खाई लैओ। आखन लगी, अच्छा, जेह्ड़े पूजा पाठ करदे न, तूं उं'दे घर खन्ना ऐ। ते फिर कर्मा बाई केह् आखा दी? पूजा पाठ ज्ञान वाला बल कोई ना, पूजा पाठ ज्ञान वाला बल कोई ना, भोग लगान दा भी चज्ज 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 कोई ना। बैठ जा ते आपे तू खाई लै ठाकरा, बैठ जा ते आपे तू खाई लै ठाकरा। भोग गरीब दा तू लाई लै ठाकरा, भोग गरीब दा तू खाई लै ठाकरा। खाई लै रोटी, खाई लै रोटी, खाई लै रोटी, खाई लै रोटी, खाई लै रोटी मक्खना दे नाल ठाकरा, खाई लै रोटी मक्खना दे नाल ठाकरा। भोग गरीब दा तू लाई लै ठाकरा, भोग गरीब दा तू लाई लै ठाकरा। श्री राधे, हरि बोल, जय हो। श्री राधे, हरि बोल। कर्मा आखा दी, कर्मा बाई आखा दी, श्याम सुंदर, जे तुसीं निं ना खागे, ते खानी फिर मैं भी नहीं। आखन लगे, इक ते बाल स्वभाव, बच्चेआं भाव, दूजा आखन लगी, श्याम सुंदर, जे तू नहीं खागा, ते 4 दिन तक मैं भी रोटी नहीं खांग। बस रोन लगी पेई। ते रोए दे बगैर ते गल्ल बनदी नहीं परमात्मा अग्गें। जिन्नी देर तक उस ईश्वर अग्गें बैठियै रोवो नहीं, उसी रिझाओ नहीं, मनाओ नहीं, उन्नी देर तक गल्ल नहीं बननी, नहीं बननी महाराज, जिन्ना मर्जी जोर लाई लैओ। पैह्लें ओह्दी याद विच रोना पौंदा, फिर जाइयै ओह् परमात्मा कुतै लभदा। आखदे अज्ज 4 दिन होई गे कर्मा बाई रोटी नहीं खा दी ऐ। भगवान ने दिक्खेआ निक्का हारा बच्चा, इन्नै मरी जाना भुक्खे। भगवान ने आखेआ जे मैं प्रगट नहीं होया ते इन बच्चे ने भुक्खे मरी जाना ते मेरे उप्पर कलंक लग्गी जाना। आखा दे अज्ज भक्त दी लाज रक्खने वास्ते भगवान, निक्के हारे बच्चे दी लाज रक्खने वास्ते भगवान उस ठाकर दे विचों प्रगट होई गे। भगवान वंशी आह्ला उस भगवान दे विचों प्रगट होई गेआ। भगवान आखन लगे, "लिया कर्मा, भुक्ख लग्गी दी।" कर्मा ने दिक्खेआ कौन आई गेआ, निक्की हारी जूड़ी कीती दी। भगवान भी ओह्दे मंगल दा हा, अनमंगल दा बनी आए। जाकी रही भावना जैसी, तबु मूरत देखी तिन तैसी। जिदी जैसी जैसी भावना, भगवान ऐसा गै आकार धारण करी लैंदा। निक्के हारे भगवान, जूड़ी कीती दी, हत्था च कंगन पाए दे, निक्के हारे पैर भगवान दे, बिच पंजेबां पाई दियां, बड़े सोहने भगवान दे होंठ न मधुर, नयन मधुर भगवान दे। भगवान आखन लगे, "कर्मा लिया, कर्मा लिया, भुक्ख लग्गी दी।" आखन लगी, "तू कौन आई गेआ? मैं ते ठाकर गी भोग लाना हा, तू कौन आई गेआ?" आखन लगा, "मैं ठाकर ही।" आखन लगे, "चल पिच्छे हो, तू ठाकर कुत्थों आई गेआ? तू बाहरों कोई बच्चा खेढदा खेढदा आई गेआ, मेरे रोंदे रोंदे तू आई गेआ इत्थे, तू ठाकर नहीं होई सकदा, मैं तुगी भोग नहीं लाना, तू कौन है?" भगवान आखन लगे, "कर्मा बाई, मैं ठाकर ऐ, जिसी तू बुला दा हा रोइयै, जिसी तू रोइयै बुला दी ही, ओह् ठाकर मैं ऐ।" कर्मा बाई यकीन नहीं करा दे, आखा दी, "पता नहीं कौन है तू, पिंडा दा ञ्याणा है कोई, तू आई गेआ दौड़दा दौड़दा।" पिता जी ने सनाया हा, शैल होई सकदा तू चोरी छप्पे कुतै गल्ल सुनी लेदी होए, तू शैल शैल त्यार होई आई गेआ। भगवान दी फोटो लग्गी दी होंदी, भगवान दी फोटो अल दिक्खियै कुतै मोर पंख लाइयै तू आई गेदा, तू भगवान नहीं है। भगवान आखन लगे, "कर्मा, मैं ही भगवान है।" कर्मा आखन लगी, "तू भगवान है?" आखन लगी, "हाँ, मैं भगवान है।" आखन लगी, इक थाली लेई, थाली लेई, उस थाली दे दो हिस्से कीते। आखन लगी, "जेह्ड़ा इद्धर आह्ला ओह् तेरा पासा, जेह्ड़ा इद्धर आह्ला ओह् मेरा पासा। मेरे आह्ले पासे नहीं खायां, अपना खाई लै, मैं भी 4 दिन दी भुक्खी ऐ।" भगवान ने हत्था च थाली लेई, जेह्ड़ा कर्मा बाई ने दो हिस्से कीते दे हे ना, भगवान अपना हिस्सा खान लगे, भगवान अपने हिस्से दी खा दे ऐ, भगवान अपने हिस्से दी खा दे ऐ। भगवान ने केह् दित्ता, केह् कीता, कर्मा अल दिक्खेआ ते भगवान ने इक उंगल ओह्दे हिस्से आह्ले पासै मारी ते खिच्चने दी कोशिश कीती। कर्मा आखन लगी, "खबरदार, मेरे हिस्से च उंगल मारी ते, अपना खा, मेरे दो दाने भी नहीं खाने तू, भुक्ख मिगी भी लग्गी दी ऐ, मिगी भी भुक्ख लग्गी दी ऐ।" आखा दे भगवान ने केह् चलाकी कीती, अक्ख झपटदे गै भगवान ने केह् कीता, भगवान ने कर्मा दी सारी खिचड़ी खाई ओड़ी ते भगवान अंतर ध्यान होई गे। कर्मा आखन लगी, "ठैहरी जा, तू कल भी आना ना, कल खुआनी ऐ तुगी खिचड़ी जरा, ठैहर तू कल आ।" दूजे दिन भोग रखेआ, भगवान फिर आई गे। भगवान फिर भोग लाने वास्ते आई गे। भगवान फिर कर्मा बाई दी खिचड़ी खा दे। आखदे कर्मा बाई दी खिचड़ी इन्नी मशहूर ही, अज्ज भी जगन्नाथपुरी चली जाओ, अज्ज भी जगन्नाथ भगवान दे दरबार उप्पर चली जाओ, सुत्ते दे उट्ठे दे पैह्ले भगवान कर्मा बाई the खिचड़ी दा भोग लांदे आ। अज्ज भी भावें कास्ती होवे, कास्ती आह्ले दिन भी जगन्नाथ भगवान चावल बनने ऐ, भगवान दी खिचड़ी बननी ऐ। अज्ज भी भगवान दी खिचड़ी दा भोग लगदा ऐ। भगवान गी खिचड़ी बड़ी पसंद ऐ। आखदे भगवान जिस वेले कर्मा बाई they दरवाजे उप्पर जंदे हे, भगवान आखदे हे कर्मा बाई गी, "मां, जल्दी कर, पुजारियां दा बूहा खोलने दा टैम होई गेआ।" इक दिन कोई पंत लंघा दा हा, उन्नै आखेआ, "कर्मा बाई, जूठे भगवान गी।" कर्मा बाई केह् करदी ही, सुत्ते दे उट्ठे दे बाटे च चौल बुआलदी ही ते भगवान गी आखदी, "आओ खाओ।" भगवान खान आंदे हे। भगवान कर्मा बाई कन्नै इन्ना प्रेम करदे हे कि कर्मा बाई the गोदी च बैठियै भगवान रोटी खंदे हे। बुढ़ापे तक, बजुर्ग तक, जिसलै बजुर्ग भी होई गेदी ही ना, बुढ़ापे तक भगवान केह् करदे हे, कर्मा बाई the गोदी च बैठियै निक्के हारे बच्चे दा रूप धारण करियै ते रोटी पांदे हे, प्रसाद पांदे हे, सुत्ते दे उट्ठे दे। अजें भगवान दे पट्ट खु'ल्ले दे नहीं होंदे ते पट्ट खु'ल्लने कोलों पैह्ले गै भगवान उं'दे दरवाजे पर चली गेदे होंदे हे कि मां, रोटी दे खाने वास्ते, भुक्ख लग्गी दी। ते कर्मा केह् करदी ही, मूंहा च दातन पाई दी होंदी ही ते मिट्टी दे घड़े बिच चौल बुआलदी ही। मुंहा च दातन पाई, लग्गी दी उसी खिचड़ी गी बनान। इक दिन कोई पंत आया, पंत ने आखेआ, "माता, भगवान गी भोग लानी ऐ, थोह्ड़ा सुच्चा होइयै भोग लाया कर, भगवान इ'यां भोग निं लांदे। सवेरे न्हाई लैना, शैल करियै न्हाई धोई लैना, पूजा पाठ करी लैना ते फिर भगवान गी बलाना।" इक दिन कर्मा बाई ने खिचड़ी बनाई, न्हाई धोइयै, ते कर्मा बाई होई लेट। ते भगवान अपने टैमा दे आई गे। भगवान आखन लगे, "मां जल्दी कर, मां जल्दी कर।" पुजारिया ने दरवाजा खोली ओड़ना, "जल्दी कर मां।" आखा दे अज्ज भगवान जल्दी जल्दी, जल्दी जल्दी प्रसाद पा दे खिचड़ी दा। ते केह् होआ, उस दिन कास्ती ही, एकादशी जिसी आखदे आ, उस दिन कास्ती ही। कर्मा बाई ने फटाफट भगवान गी भोग लाया। आखदे अज्ज केह् होआ, भगवान दे मुंहा पर चौलां दे दाने रेही गे। इत्थे भगवान खाइयै अंतर ध्यान होई गे, उत्थे जगन्नाथ भगवान दी मूर्ति उप्पर चौलां दे दाने लग्गे दे मुंहा गी। जिस वेले भगवान दे मंदर दे पट खोले गए, मंदर दे जिसले पट खोले ना, पट मतलब दरवाजा खोलेआ ना, पुजारियें ने अज्ज केह् दिक्खेआ, भगवान दे मुंहा गी कुसै ने चौलें दा भोग लवाए दा। पूरे नगर च ढंडोरा पिट्टी ओड़ेआ, अज्ज एकादशी आह्ले दिन चावल कु'न बनाए ऐ, कौन पापी ऐ जि'न्न चावल बनाए ऐ? क्योंकि इस दिन दे चावल दे विच भगवान दी, इस दिन अन्न दे विच केह् होंदा, पाप वास करदा ऐ। अज्ज कु'न भगवान गी चौलां दा भोग लाई ओड़ेआ? जिसलै सारे पिंड घूमे ते कर्मा बाई केह् करा दी ही, अपनी खिचड़ी आह्ला बाटू धोआ दी ही। खिचड़ी आह्ला बाटू धोआ दी ही। पंता ने आखेआ, "तू भगवान गी भोग लाया?" आखन लगी, "मैं भगवान गी भोग लाया।" आखन लगी, "मंदर दे दरवाजे बंद हे, तू अंदर कि'यां गेई?" आखन लगी, "मिगी अंदर जाने दी जरूरत नहीं पौंदी, ओह् मुरली आह्ला आपूं बाहर आइयै मेरे कोल रोटी खान आंदा, मिगी अंदर जाने दी लोड़ नहीं पौंदी ऐ। ओह् इन्ना भखेड़ा ऐ कि उसी सवेरे सवेरे भुक्ख लग्गी जंदी ऐ ते मेरे दरवाजे पर आई जंदा, 'मां, रोटी दे, रोटी दे, रोटी दे।'" पंत आखन लगे, "झूठ मारदी ऐ मां, तू झूठ मारा नी ऐ।" आखन लगी, "तुहानू मेरे पर यकीन नहीं ऐ ना, ते कल सवेरे आयो, कल सवेरे आयो, जिसलै सवेरे 6 बजदे न ते भगवान मेरे कोल रोटी खाने वास्ते आंदे ऐ।" पंता ने आखेआ, "ठीक ऐ मां, कल भगवान दे दरवाजे बाद च खु'ल्लनगे, पैह्ले तेरे घर चैक करने वास्ते आगे कि परमात्मा रोटी खा दा कि नेईं खा दा।" अज्ज सारे ब्राह्मण पंत आई गे कर्मा बाई दे घर, चोरी लुकियै, ते कर्मा बाई उस्सै स्हाब नाल सीताराम, सीताराम, राधे श्याम, राधे श्याम भोग बना दी, भगवान दा भोग बना दी ऐ कर्मा बाई। ते 6 बजे ऐ ते भगवान कर्मा बाई दे दरवाजे उप्पर आई गे, "मां, भुक्ख लग्गी दी, रोटी दे।" हून कर्मा बाई गी भगवान दे दर्शन होआ दे ऐ, लेकिन पंतां गी भगवान दे दर्शन नहीं होआ दे, क्योंकि उन्होंने कमाई दा साधन बनाई लेदा हा भगवान गी। ते कर्मा बाई भगवान कन्नै प्रेम करदी ही, प्रीति करदी ही। अज्ज भगवान कर्मा बाई दे दरवाजे उप्पर आंदे न, "मां, भुक्ख लग्गी दी, रोटी दे।" पंतां गी भगवान नहीं लब्भा दा, पर कर्मा बाई गी भगवान लब्भा दा। बई, ओह् ते सारें दी ढिड्डां दियां जानदा ना, कोई कुसै दे बारे केह् सोचदा, कोई कुसै बारे केह् सोचदा, ओह् ते सारें दियां गल्लां जानदा ना। कर्मा बाई ने थाली च खिचड़ी पाई ऐ। पंत दिक्खा दे न, थाली बिच्चों ग्राह ग्राह चुक्कियै कोई खा दा ऐ, पर खा दा कौन ऐ, ओह् नहीं लब्भा दा। कर्मा बाई ने आखेआ, पंत आखन लगे, "कर्मा बाई, कुत्थे ऐ परमात्मा, कुत्थे ऐ भगवान?" कर्मा बाई आखन लगी, "हां, मेरे सामने बैठे दा मेरा मुरली आह्ला।" आखन लगे, "सानू नहीं लब्भा दा, अपने मुरली आह्ले आख हां जरा कि सानू भी दर्शन दे।" कर्मा बाई आखन लगी, "श्याम सुंदर, एह् पंत तेरे दर्शन करना चांह्दे न, इ'नेंगी दर्शन दे।" भगवान आखन लगे, "कर्मा, इ'नें पंतां गी मैं दर्शन नहीं देने।" "क्यों नहीं देने?" "क्योंकि इंदी मेरे प्रति श्रद्धा नहीं है, एह् सिर्फ अपना भरण पोषण करने वास्ते मेरा इस्तेमाल करा दे न। इंदी कोई श्रद्धा नहीं है मेरी पूजा च, पाठ च कोई श्रद्धा नहीं है।" भगवान आखन लगे, "कर्मा, मैं इ'नेंगी दर्शन नहीं देने, क्योंकि जिन्नी देर तक मन साफ नेईं होंदा, उन्नी देर तक परमात्मा आखा दे, "मैं कुसै गी दर्शन नेईं दिंदा।" जिन्नी देर तक साढ़ियां आंदरां साफ नेईं होनगियां, कुंडियां आह्लियां, उन्नी देर तक भगवान दर्शन नेईं दिंदे। इत्थै असें सत्संग च आइयै ताड़ियां मारने आं ते घर जाइयै गुआंढियें दा असें बेड़ा गर्क सोचने आं। हैं? एह् कुंडियां कुत्थों? ओह् गांदे ना कि जिन्हां दियां नीतां अच्छियां, राम उन्हां नूं मिलदे, करन कमाइयां सच्चियां ते राम उन्हां नूं मिलदे। एह् कुंडियां अंदरों कड्ढने पौंदियां। ते कर्मा अंदर कोई कुंडी है नहीं। कर्मा बाई गी जिसले पंता ने आखेआ, पंत आखन लगे, "कर्मा बाई, जे परमात्मा तेरे सामने ऐ ते परमात्मा गी आख, सानू भी दर्शन दे।" भगवान नहीं मन्ना दे, भगवान आखा दे, "मैं दर्शन नहीं देने।" कर्मा आखन लगी, "प्रभु, जे तुसीं मेरे कन्नै प्रेम करदे ओ ते मेरी लाज रक्खो।" इ'नें आखना कि कर्मा झूठ मारदी ऐ। इन्हां ने आखना, "कर्मा झूठ मारदी ऐ, मेरी लाज रक्खो।" आखा दे भगवान आखन लगे, "कर्मा बाई जा, पंता दा हत्थ फड़, पंता गी स्पर्श कर, जिल्ले तेरा स्पर्श पंता कन्नै होग ते उस समय मैं इ'नेंगी दर्शन देग।" आखने दा भाव केह् ऐ, जिस समय संत कोई भी आशीर्वाद देई ओड़े ना अपने हत्था कन्नै, ते ओह्दे पर परमात्मा दी किरपा होंदी गै होंदी ऐ। जेह्दे पर गुरु महाराज किरपा करी ओड़न, ओह्दे पर परमात्मा दी किरपा होंदी गै होंदी ऐ, जो मर्जी होई जाए। अज्ज कर्मा बाई ने जियां पंता गी स्पर्श कीता ऐ, पंत गी कण कण दे विच जगन्नाथ भगवान लब्भा दे ऐ। जगन्नाथ भगवान कण कण दे विच लब्भा दे ऐ। उ'नेंगी एह् लब्भा दा कि जगन्नाथ भगवान कर्मा बाई दी खट्टा पर बैठी रोटी खा दे न। इद्धर दिखदे आ ते भगवान उद्धर रोटी खा दे न, इद्धर दिखदे आ ते भगवान इद्धर रोटी खा दे ऐ। अज्ज जगन्नाथ भगवान चारों ओर लब्भा दे ऐ, चारों ओर परमात्मा दा अज्ज पंतां गी दर्शन होआ दा। पंत आखन लगे, "वाह कर्मा बाई, सारी उम्र सेवा कीती, परमात्मा ने दर्शन नहीं दित्ते, अज्ज तेरी बदौलत परमात्मा ने सानू दर्शन देई ओड़े। हे कर्मा, तू पूजने योग्य ऐ, तू प्रणाम योग्य ऐ। अज्ज तो बाद कर्मा असीं नहीं तुगी रोकदे, तू भगवान गी भोग ला।" ओह्दी बदौलत दिक्खो, अज्ज बी कर्मा बाई the खिचड़ी दा भोग भगवान गी अज्ज बी, जगन्नाथ भगवान अज्ज बी लगदा ऐ, इस टाइम उप्पर बी लगदा ऐ। खिचड़ी दा भोग भगवान गी रोज लगदा। आखन लगे, जिस समय कर्मा बाई संसार गी छड्डियै जान लगी ना, ते भगवान ढाह मारियै रोए। भगवान एड्डे मोटे अत्थरुआं कन्नै रोए। भगवान आखन लगे, "अज्ज तो बाद कौन मिगी खिचड़ी खिलाग?" पंता ने पुच्छेआ, "प्रभु, तुसीं कैं रोआ दे?" ते भगवान चीकां मारी मारी, ढाह मारियै रोंदे आ, "पंतो, अज्ज मेरी मां मरी गेई, अज्ज मेरी मां मरी हो।" दिक्खो, उ'नें भगतां दी भक्ति कैसी होंदी होग कि परमात्मा बी उं'दे वास्ते रोंदा। पर साढ़े वास्ते ते कदी कोई रोया नहीं, कदी भगवान साढ़े वास्ते रोए नहीं। मैं पैह्ले दिन भी आखेआ कि असें भगवान गी याद करियै, एह् रस ऐ, रस जिसी बोलदे ऐ, असें परमात्मा गी चेता करियै ते रस ऐ, लेकिन परमात्मा सानू याद करे, इसी रास आखदे। रास कीती ही ना, रचाई ही ना भगवान ने। रास दा अर्थ केह् होंदा कि परमात्मा ने सानू चेता कीता। रास दा अर्थ होंदा सार, पूरी भक्ति दा सार। संतां दी भक्ति दा सार केह् होंदा कि भगवान दे उस रास दे विच प्रवेश करना, जित्थै आत्मा और परमात्मा दा मिलन होंदा, जित्थै परमात्मा कन्नै जीवात्मा दा मिलन होई जंदा, उस स्थान गी, उस जगह गी महारास आखदे। जित्थै उं'दा मिलन होंदा, उसी महारास बोलेआ। रस, जित्थै केवल प्रेम ही प्रेम होंदा, ते सिर्फ प्रेम ही प्रेम, उसी रस बोलेआ, उसी रास बोलेआ। कथा ते बड़ी लंबी ऐ कर्मा बाई the, लेकिन मिगी पता ऐ तुसें सारें ने भजन सुनने ऐ। मी कल भी जिस समय प्रोग्राम खत्म होई गेआ ते इक भाई बंधु कोई आए दा हा मेरे कोल, आखन लगे, "महाराज, असें सजालपुर आए दे आं, सानू भजन सनाओ हां, मैं कुर जाना माए हारां वाले दे नाल।" मैं आखेआ, "भई, हून ते सारा कुछ खत्म होई गेआ, साजी ने भी तारां कुट्टी लेइयां अपनियां सारियां, ते हून मैं कुत्थै गावां?" ते कल महा समें लग्गग ते तुहानू मैं सनांग। आओ सारे असें भगवान दे उस सत्संग दे विच प्रवेश करने आं। मैं तुर जाना माए, हारां वाले दे नाल। मैं तुर जाना माए, आले वाले दे नाल। मैं तुर जाना माए, हारां वाले दे नाल। मैं तुर जाना माए, हारां वाले दे नाल। धीए जान न देवां, हारां वाले दे नाल। धीए जान न देवां, हारां वाले दे नाल। श्री राधे, हरि बोल। जय हो, जय हो श्री राधे। भाई, जेह्ड़ा जेह्ड़ा उस गुरु महाराज दे नाल जाना चांह्दा, ओह् हत्थ खड़े करो। ते होई जाओ अपने अपने स्थान उप्पर खड़े। केवल अज्ज दा मेला रेही गेआ, कल ते मेला उजड़ी जाना ऐ, कल ते मेला उजड़ी जाना ऐ। जिस समें देवी देवता अपने घरां गी चली गे, ते तुसें इत्थै कुसै ने बी नहीं आना। एह् देवी देवता आए दे ना, ते देवी देवतेआं दे आने कन्नै रौनक लग्गी दी ऐ। ते जिसलै कल देवी देवतेआं ने अपने घर चली जाना, भागवत ने अपने घर चली जाना, ते फिर तुसीं सारेआं ने इ'यां मूंह लमकाइयै बैठी जाना कि हुन मजा नहीं आवा दा। ते ओह् हून जरा अपने अपने स्थान उप्पर सारे खड़े, ते फिर भगवान दे नां दी जरा हाजरी लाने आं। ते मैं बी दिक्खां तुहानू किन्ना कर चाऽ कथा दा। इ'यां शर्मांदे आ, इ'यां इक दूजे गी दिखदे आ। तुहानू ठाके दा ते नहीं कुसै ने कि नच्चना नहीं, हैं? नहीं, तुहानू दाबा मारदा कोई, कुतै कमेटी ते दाबा नहीं मारदी कि नच्चना नहीं ऐ। मैं तुर जाना माए, हारां वाले दे नाल। मैं तुर जाना माए, हारां वाले दे नाल। धीए जान न देवां, आले वाले दे नाल। धीए जान न देवां, आले वाले दे नाल। हरि बोल श्री राधे। हरि बोल श्री राधे। जय हो, हरि बोल। नी सुन मेरी माए, उठी कलेजे पीड़। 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 कोई वैद मंगा दे हारां वाला मेरा श्याम, कोई वैद मंगा दे आले वाला मेरा श्याम, कोई वैद मंगा दे हारां वाला मेरा श्याम। मैं तुर जाना माए, हारां वाले दे नाल। मैं तुर जाना माए, हारां वाले दे नाल। हरि बोल श्री राधे। जय हो। श्री राधे, हरि बोल। जय हो। जय हो। नी सुन मेरी माए, श्याम बना ले अपना। नी सुन मेरी माए, श्याम बना ले अपना। नी सुन मेरी माए, श्याम शाम बनाई लै अपना। नी सुन मेरी माए, शाम बनाई लै अपना। ओयो नब्ज पछाने हारां वाला मेरा शाम, ओयो नब्ज पछाने हारां वाला मेरा शाम। मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल। मैं तुर जाना माए आले वाले दे नाल। मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल। जय हो। श्री राधे। नी सुन मेरी धीए, बाबल तेरा अनजान। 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 जो कोई वैद न जाने हारां वाला तेरा शाम, जो कोई वैद न जाने हारां वाला तेरा शाम। मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल। मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल। श्री राधे। हरि बोल श्री राधे। नी सुन मेरी माए, यमुना दे कंढे गऊआं चारे। नी सुन मेरी माए, यमुना दे कंढे गऊआं चारे। नी सुन मेरी माए, यमुना दे कंढे गऊआं चारे। नी सुन मेरी माए, यमुना दे कंढे गऊआं चारे। ओयो नब्ज पछाने हारां वाला मेरा शाम, ओयो नब्ज पछाने हारां वाला मेरा शाम। मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल, मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल। श्री राधे हरि बोल। हरि बोल। नी सुन मेरी माए, मंदड़े बोल ना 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 बोल। नी ओ तार दिंदे कुल ते दोनों जहान, नी ओ तार दिंदे कुल ते दोनों जहान। मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल, मैं तुर जाना माए आले वाले दे नाल। श्री राधे हरि बोल। जय हो। मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल। मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल। मैं तुर जाना माए आले वाले दे नाल। मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल। धीए जान न देवां गोरी वाले दे नाल। धीए जान न देवां गोरी वाले दे नाल। मैं तुर जाना माए हारां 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 वाले दे नाल। बोले शंकर भगवान की जय। ठीक ऐ हुन? हैं? हून तुसीं थोह्ड़े फ्रैश होए ओ। सना दा हा में। हामिल हारां वालेआ, माला जपां तेरे नाम दी। तुसीं सारे पराने भजन सुनने, नमें निं सुनने कोई बी। जपां तेरे नाम दी, मैं रट्टां तेरे नाम दी। जपां तेरे नाम दी, मैं रट्टां तेरे नाम दी। जपां तेरे नाम दी, मैं रट्टां तेरे नाम दी। जपां तेरे नाम दी, मैं रट्टां तेरे नाम दी। जपां तेरे नाम दी, मैं रट्टां तेरे नाम दी। हामिल हारां वालेआ, माला जपां तेरे नाम दी। हामिल हारां वालेआ, माला जपां तेरे नाम दी। हामिल कुंडलां वालेआ, माला जपां तेरे नाम दी। हामिल कुंडलां वालेआ, माला जपां तेरे नाम दी। श्री राधे। पहला मनका गुरु नाम दा सतगुरु रंग चढ़ाया। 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 दूजा मनका देवी देवते जिन्हां दी सिर ते छाया। दूजा मनका देवी देवते जिन्हां दे सिर ते छाया। दूजा मनका देवी देवते जिन्हां दी सिर ते छाया। दूजा मनका देवी देवते जिन्हां दे सिर ते छाया। तीजा मनका हरि नाम दा। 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 तन मन चानन लाया, माला जपां तेरे नाम दी। हामिल हारे वालेआ, माला जपां तेरे नाम दी। हामिल हारां वालेआ, माला जपां तेरे नाम दी। हामिल कुंडलां वालेआ, माला जपां तेरे नाम दी। हामिल कुंडलां वालेआ, माला जपां तेरे नाम दी। श्री राधे, हरि बोल। श्री राधे। जय हो। संत फकीरां फेर के माला हरि दा दर्शन पाया। संत फकीरां फेर के माला हरि दा दर्शन पाया। संत फकीरां फेर के माला हरि दा दर्शन पाया। संत फकीरां फेर के माला हरि दा दर्शन पाया। बुल्ले शाह ने घुंघरू पा के अपना यार बनाया। ओ बुल्ले शाह ने घुंघरू पा के अपना यार बनाया। कि बुल्ले शाह ने घुंघरू पा के अपना यार बनाया। ओ बुल्ले शाह ने घुंघरू पा के अपना यार बनाया। कि नरसी भगत कबीर दास ने कृष्णा कृष्णा गाया। नरसी भगत कबीर दास ने कृष्णा कृष्णा गाया। कि नरसी भगत कबीर दास ने कृष्णा कृष्णा गाया। नरसी भगत कबीर दास ने कृष्णा कृष्णा गाया। तू भी जप लै नाम दी माला। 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 मुरली बन जा श्याम दी, रट्टां तेरे नाम दी। हामिल हारां वालेआ, माला जपां तेरे नाम दी। ओ हामिल हारां वालेआ, माला जपां तेरे नाम दी। हामिल कुंडलां वालेआ, माला जपां तेरे नाम दी। हामिल हारां वालेआ, माला जपां तेरे नाम दी। श्री राधे, जय हो। माला दे हर मन के पीछे कृष्णा कृष्णा गावां। माला दे हर मन के ऊपर कृष्णा कृष्णा गावां। माला दे हर मन के पीछे कृष्णा कृष्णा गावां। ओ माला दे हर मन के पीछे कृष्णा कृष्णा गावां। सांस सांस नाल सुमिरन करना, गीत गोविंद दे गाना। सांस सांस नाल सिमरन करना, गीत गोविंद दे गावां। श्वास श्वास नाल सिमरन करना, गीत गोविंद दे गाना। सांस सांस नाल सिमरन करना, गीत गोविंद दे गावां। जिस माला ते नाम नहीं है, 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 माला किस काम दी, रट्टा तेरे नाम दी। आ मिलहारा वालिया, माला जपां तेरे नाम दी। ओ आ मिलहारा वालिया, माला जपां तेरे नाम दी। श्री राधे, जय हो। जय हो। श्री राधे, जय हो। श्री राधे। बोलिए शंकर भगवान की। स्नादः। निक्के हारे कृष्ण भगवान, इक दिन केह् होआ, ध्यान नाल सुनो भगवान दी थोड़ी जी कथा, ओह्दे बाद फिर भजन गाने आं, चिंता नहीं करो। निक्के हारे भगवान अजें इ'यो कोई महां कोई 2-2.5 सालां दे होने आ। अजें भगवान ने बोलना शुरू नहीं कीता। जां ते श्री राधे। मैं सना दा हा कि निक्के हारे भगवान नंद बाबा अपने घर शालीग्राम भगवान दी पूजा करा दे। नंद बाबे दा निजम हा कि शालीग्राम भगवान दी सवेरे उट्ठियै पूजा करदे, दुद्धा देहियां दा स्नान कराना, दुद्ध, देहीं, घ्यो, शैह्द, शक्कर, एह्दा रोज स्नान करांदे हे भगवान गी। और शालीग्राम भगवान गी नित्य निरंतर उंदी सेवा गै इ'यां होंदी ऐ। असें बी जिस समें आश्रम च ऐं, आश्रम च होइए चाहे बाहर होइए, महाराज जी दी नित्य सेवा ऐ। महाराज जी ने नित्य सेवा करनी ऐ। शालीग्राम भगवान दा पंचामृत कन्नै स्नान करवाना। और शालीग्राम दियां शिलां ते कल ते महाराज होरें सिर्फ दो तिन्न लेआंदी दियां हां। आश्रम च कोई 30-35 शिलां जेह्ड़ियां न, ओह् उंदी सेवा नित्य निरंतर रोज होंदी ऐ। गौरा गणेश भगवान, उंदा बी पंचामृत कन्नै अभिषेक होंदा। नर्मदेश्वर भगवान, उंदा बी पंचामृत कन्नै महाराज अभिषेक करदे। शंकर भगवान दा पंचामृत कन्नै अभिषेक करियै फिर 4 घैंटे महाराज ने उ'नेंगी श्रृंगार करदे लाना। कदी महाराज जी दा यूट्यूब चैनल खोलो, उत्थै दिक्खेओ महाराज कि'यां बैठियै ते श्रृंगार करदे आ भगवान दा। उरे आ जा वे शाम निक्केआ, तू चोरी करना कित्थों सिक्खेआ? उरे आ जा वे शाम निक्केआ, तू चोरी करना कित्थों सिक्खेआ? उरे आ जा वे शाम निक्केआ, तू चोरी करना कित्थों सिक्खेआ? नारायण हरि ओम। श्री राधे हरि बोल। इक दिना श्याम अंदर बड़ेआ। दिना श्याम अंदर बड़ेआ। इक दिना श्याम अंदर बड़ेआ। इक दिना श्याम अंदर बड़ेआ। छिक्का तोड़ के थल्ले गिराया। तोड़ तोड़ के थल्ले गिराया। सिक्का तोड़ के थल्ले गिराया। सिक्का तोड़ के थल्ले गिराया। सारा मक्खन मूंह विच पाया। सारा मक्खन मूंह विच पाया। सोटी मार के, सोटी मार के यशोदा ने पुछेआ, तूं चोरी करना कित्थों सिक्खेआ? सोटी मार के यशोदा ने पुछेआ, तूं चोरी करना कित्थों सिक्खेआ? हरि बोल श्री राधे। जय हो। एक दिना शामा टी खाई। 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 मात यशोदा दौड़ी आई। मात यशोदा दौड़ी आई। मात यशोदा दौड़ी आई। मात यशोदा दौड़ी आई। चंड मार के, चंड मार के यशोदा ने पुछेआ, तूं मिट्टी खाना कित्थों सिक्खेआ? चंड मार के यशोदा ने पुछेआ, तूं मिट्टी खाना कित्थों सिक्खेआ? चंड मार के यशोदा ने पुछेआ, तूं मिट्टी खाना कित्थों सिक्खेआ? चंड मार के यशोदा ने पुछेआ, तूं मिट्टी खाना कित्थों सिक्खेआ? जय हो। हरि बोल। श्यामा ने जब मुख ना खोला। श्यामा ने जब मुख ना खोला। श्याम ने जब ना मुख ना खोला। श्याम ने जब अपना खोला। श्याम ने अपना मुख ना खोला। श्याम ने अपना मुख ना खोला। देख के सबको ऊं बोला। देख के सबको बोला। देख के सबको ऊं बोला। देख के सबको बोला। सोटी मार के। सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। स्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। स्वागतम सुस्वागतम शरणागतम गुरुदेव। स्वागतम सुस्वागतम शरणागतम गुरुदेव। स्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा। तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलम्, पार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरु पार मङ्गलम्, सुस्वागतम् गुरुदेव, शरणागतम् गुरुदेव। शंकर भगवान की। बोलिए श्री सद्गुरुदेव भगवान की जय। मन करदा गुरां नूं चिट्ठी पावां जी, आपे गुरु पढ़ लैनगे। मन करदा गुरां नूं चिट्ठी पावां, आपे गुरु पढ़ लैनगे। दिल करदा गुरां नूं चिट्ठी पावां, आपे गुरु पढ़ लैनगे। दिल करदा गुरां नूं चिट्ठी पावां, आपे गुरु पढ़ लैनगे। श्री राधे हरि बोल। जय हो। जय हो। हरि बोल। कागज बिना खत लिखिया ना जावे। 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 इस तन दा मैं कागज बनावां, आपे गुरु पढ़ लैनगे। इस तन दा मैं कागज बनावां, आपे गुरु पढ़ लैनगे। इस तन दा मैं कागज बनावां, आपे गुरु पढ़ लैनगे। इस कागज बनावां, आपे गुरु पढ़ लैनगे। जय हो। हरि बोल। जय हो। जय हो। कलम बिना खत लिखिया ना जावे। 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 इन्हां हड्डियां दी कलम बनावां, आपे गुरु पढ़ लैनगे। इन्हां हड्डियां दी कलम बनावां, आपे गुरु पढ़ लैनगे। इन्हां हड्डियां दी कलम बनावां, आपे गुरु पढ़ लैनगे। इन्हां हड्डियां दी कलम बनावां, आपे गुरु पढ़ लैनगे। जय हो। जय हो। स्याही बिना खत लिखेआ ना जावे। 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 ते इन्हां हंजुआं दी स्याही मैं बनावां, आपे गुरु पढ़ लैनगे। इन्हां हंजुआं दी स्याही मैं बनावां, आपे गुरु पढ़ लैनगे। इन्हां हंजुआं दी स्याही मैं बनावां, आपे गुरु पढ़ लैनगे। इन्हां हंजुआं दी स्याही मैं बनावां, आपे गुरु पढ़ लैनगे। ते डाक बिना खत भेजेआ ना जावे। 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 इस मन दी मैं डाक बनावां, आपे गुरु पढ़ लैनगे। इस तन दी मैं डाक बनावां, आपे गुरु पढ़ लैनगे। इस मन दी मैं डाक बनावां, आपे गुरु पढ़ लैनगे। ओ इस मन दी मैं डाक बनावां, आपे गुरु पढ़ लैनगे। जी आपे गुरु पढ़ लैनगे। आपे गुरु पढ़ लैनगे। जी आपे गुरु पढ़ लैनगे। आपे गुरु पढ़ लैनगे। जी आपे गुरु पढ़ लैनगे। बोलिए श्री सतगुरुदेव भगवान की जय। बोलिए श्री सतगुरुदेव भगवान की जय। हरि ओम, हरि ओम, नारायण, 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 नारायण। हरि ओम, नारायण, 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 नारायण। हरि ओम, नारायण, नारायण, नारायण। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरी आजा, गलियों में मेरी आजा। मुखड़ा यारा दिखा जा। मेरे यार हार वाले, गलियों में आजा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यारा दिखा जा। ओ मुखड़ा यारा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। श्री राधे, हरि बोल। जय हो श्री राधे। खोई। चुपचाप बह के रोई। भगवान आखदे, जे तूं मेरे आह्ले पासै आना ना, ते लोक लाज दी चादर तुआरियै आ। लोक लाज दी भक्ति दे विच इक विघ्न ऐ। सब लोक लाज खोई। चुपचाप बह के रोई। अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आ जा। ओ मुखड़ा यारा दिखा जा। ओ मुखड़ा यारा दिखा जा। ओ गलियों में मेरी आ जा। ओ गलियों में मेरी आ जा। श्री राम हरि बोल। श्री राधे। जय हो, हरि बोल। तेरे लिए जानी, दर दर की खाक शानी। तेरे लिए जानी, दर दर की खाक शानी। ओ गलियों में फिरूं दीवानी। हरि बोल। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आ जा। मुखड़ा यारा दिखा जा। ओ मुखड़ा यारा दिखा जा। ओ गलियों में मेरी आ जा। ओ गलियों में मेरी आ जा। श्री राधे हरि बोल। जय हो श्री राधे। हरि बोल। जय हो। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। जीऊं मैं किसके सहारे, जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। मेरे यार वाले, गलियों में मेरी आ जा। मुखड़ा यारा दिखा जा। ओ ओ गलियों में मेरी आजा। ओ गलियों में मेरी आजा। राधे राधे गोविंद गोपाल राधे। जय राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। जय राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे हरि गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। जय राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। बोलो श्री वृंदावन बिहारी लाल की जय। हरि ओम नारायण, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम नारायण, नारायण। 88,000 ऋषि मुनियों के बीच माँ गंगा की पवित्र वेदी पर बैठे शुकदेव भगवान राजा परीक्षित को कहते हैं, राजन, जो लोग श्रीमद् भागवत महापुराण की कथा को सुनते हैं, वो इस भवसागर से पार हो जाते हैं। भगवान शुकदेव राजा परीक्षित गी आखा दे, राजा, इक लक्ष्मी होंदी, इक कुलक्ष्मी होंदी, इक महालक्ष्मी होंदी। लक्ष्मी केह्ड़ी होंदी? पैसा ते कोल बड़ा होना, पर अच्छे कम्मां च नहीं लग्गना, उसी लक्ष्मी आखदे। पैसा बड़ा होना, उस पैसे कन्नै कोई खरा कम्म नहीं होना, कोई चंगा कम्म नहीं होना, उसी लक्ष्मी आखदे। इक महालक्ष्मी होंदी। महालक्ष्मी ओह् होंदी जेह्ड़ी लोकें दे घर आवे ते लोकें कोलों इ'यै लेह् सतवाह् करवांदी। मंदरें च पैसा लगदा, तीर्थें पर पैसा लगदा, दान पुण्य च पैसा लगदा, उसी महालक्ष्मी आखदे। मैं सना दा हा, जिसलै समुंदरा गी सोलेआ भगवान ने, समुंदर दा मंथन होया, उस समुंदर च दो चीजां निकलियां, इक लक्ष्मी ते इक कुलक्ष्मी, इक गरीबी, इक अमीरी। एह् समुंदरा च निकली। जेह्ड़ी लक्ष्मी ही, ओह् निक्की ही, ते जेह्ड़ी कुलक्ष्मी ही, ओह् बड्डी ही। लक्ष्मी कन्नै ते हर कोई ब्याह करने गी त्यार होई गेआ, ते जेह्ड़ी कुलक्ष्मी ही ना, उसी कोई नहीं ब्याहेआ। क्योंकि गरीबी गी कु'न ब्याह् दा? गरीबी कन्नै कु'न ब्याह् करा दा? कोई चांह्दा ऐ कि साढ़े घर गरीबी आवै? पर मी इस कथा च तुसेंगी दस्सना कि केह्ड़े-केह्ड़े घरें गरीबी औना शुरू होई जंदी ते अमीरी नट्ठना शुरू होई जंदी। जे ते तुस ध्रोइयै सुनी लैगे ओ एह् गल्लां, ते फिर खरे अमीरी थुआड़े घर डेरा लाई। लक्ष्मी जिसले समुंदरा चों निकली ते उसी हर कोई चाह् दा कि मेरे कन्नै चल तूं। पर लक्ष्मी ने भगवान विष्णु गी अपना पति बनाई लेआ, नारायण। जिसले भगवान विष्णु दे गला बिच जयमाला पाई ओड़ी लक्ष्मी ने, ते भगवान विष्णु आखा दे, "लक्ष्मी, चल हून मेरे कन्नै बैकुंठ च।" लक्ष्मी आखा दी, "नेईं प्रभु, अजें मेरी बड्डी भैन कुआरी ऐ, कुलक्ष्मी, गरीबी। लक्ष्मी दी बड्डी भैन ऐ गरीबी। अजें मेरी बड्डी भैन कुआरी ऐ, ते निक्की भैना दे, बड्डी भैन कुआरी होवे ते निक्की ब्याह करी लै ते दोश लगदा। महाराज जी, मी थुआड़े कन्नै बाद च जाना, पैह्ले मेरी भैना दा ब्याह कुसै कन्नै करो।" कु'न आखा दी? लक्ष्मी आखा दी। हून गरीबी कन्नै ब्याह कु'न करे महाराज जी? गरीबी कु'न घर लेइयै जाए? लक्ष्मी कु'न लेइयै जाए? भगवान ने देवतें गी आखेआ, "तुस ब्याही लैओ।" आखा दे, "ना, ना, असें केह् करनी गरीबी? गरीबी कु'न लेइयै जा?" राक्षसें गी आखेआ, ऋषियें गी आखेआ, सारें गी आखेआ, सारें ना करी ओड़ी। इक इ'यां गै बेचारा भोला भाला बाबा बैठे दा हा, सिद्धा सादा संत। साधु जिन्ना गरीब होग, इन्ना ओह्दे कोल भजन ज्यादा होग। एह् चेता रक्खी लैएओ। जिन्ना साधु अकिंचन होग, सुदामा अकिंचन है, लेकिन सुदामा कोल भजन बड़ा। अजकल लोक साधु दी भी तुलना माया कन्नै करा दे, तां असर नहीं होआ। अजकल जेह्ड़ा कोई ज्हाजा पर आवे, 10-12 कोई गन्ने आह्ले ओह्दे कन्नै होन, लोक आखदे, "एह् साधु खरा ही भाई।" नेईं, साधु कोल भजन होना चाहिदा, साधु कोल नाम दी कमाई होनी चाहिदी। सुदामा कोल केह् हे? पर भगवान ओह्दे पैर धोंदे हे, भगवान ओह्दे चरणामृत पींदे हे। इक समुंदरा दे कंढे इ'यां गरीब जेहा साधु बैठे दा हा, फक्कड़ बाबा। भगवान ने उस साधुआ गी आखेआ, "साधुआ, ब्याह करना ई?" आखदा, "महाराज, मी ते थुआड़ा, संत ते रब दे होंदे। प्रभु, जि'यां थुआड़ी मर्जी ऐ, करी ओड़ो।" भगवान ने ओह् जेह्ड़ी गरीबी ही ना, कुलक्ष्मी साली अपनी, लक्ष्मी कोलू बड्डी, ओह् इक साधुआ कन्नै ब्याही। कुलक्ष्मी दा ब्याह इक महात्मा कन्नै होई गेआ ते लक्ष्मी दा ब्याह भगवान कन्नै होई गेआ। भगवान लक्ष्मी गी लेइयै बैकुंठ चली गे ते जेह्ड़ी कुलक्ष्मी ही ना बड्डी भैन, ओह् साधुआ कन्नै चली पेई, साधुआ दे आश्रम च। जिसलै साधुआ दे आश्रम च जा दी ही, जिसलै आश्रम दे गेटा च पुज्जी, ते अग्गें उस साधु दे चेले जेह्ड़े हे ना, ओह् तरकालें मौके स्वाहा, स्वाहा अग्निहोत्र करा दे, होम करा दे। ओह् जेह्ड़ी गरीबी ही ना कुलक्ष्मी, ओह् गेटा च गै रुकी गेई। आखन लगी, "में अग्गें निं जाई सकदी महात्मा।" उन्नै आखेआ, "केह् गल्ल? तूं ते मेरे कन्नै ब्याह् कीते दा ऐ, अग्गें की निं जाई सकदी?" आखन लगी, "में गरीबी आं, में कुलक्ष्मी आं, उस घरा दा में गेट निं लंघदी जिस घरै च हवन होन। जिनें घरें बिच होम हवन होन, गरीबी आखा दी, उं'दा दरोआजा बी निं लंघदी में।" हुन तुस सोची लैओ, कदें-कदें तुस बी घर सुच्चा करवाई लै करो। जिनें घरें बिच होम नेईं होन, उ'नें घरें बिच प्रेत आई जंदे, उ'नें लोकें गी पितर दोश लग्गी जंदा। एह् चेता रक्खना। कदें-कदें घरा बिच होम हवन जरूर कराना। गरीबी आखा दी, "में उस घर दा गेट निं लंघी सकदी जिनें घरें च हवन होन, पर तेरे आश्रम च ते बाबा स्वाहा स्वाहा होआ दा, तेरे आश्रम च ते हवन होआ दा, में कि'यां जां अंदर?" ते बाबा आखा दा, "भाई, में ते साधु आं, साधु दे आश्रम बिच हवन गै होने, होर केह् होना? साधु दे आश्रम च पूजा पाठ होनी, होर केह् होना?" कुलक्ष्मी आखा दी, "बाबा, उस घर में निं जाई सकदी जिस घर शामी सवेरे आरती होंदी ऐ, उं'दा में दरोआजा बी निं लंघी सकदी।" कु'न आखा दी? गरीबी। दलिद्रियो, जागो थोड़ा जेहा। कुलक्ष्मी गी पुच्छेआ साधु ने कि तू केह्ड़े-केह्ड़े घर नेईं जाई सकदी? ओह् आखा दी, जिनें घरें बिच सवेरे पूजा होंदी ऐ, शामी पूजा होंदी ऐ, सवेरे शामी आरती होंदी ऐ, उं'दा में दरोआजा बी निं लंघी सकदी। जिनें घरें च शंख बजदे न, उं'दा में दरोआजा बी निं लंघी सकदी। जिनें घरें च हवन होंदे न, उं'दा में दरोआजा बी निं लंघी सकदी। जिनें घरें बिच दान पुन्न होंदा ऐ, जिनें घरें बिच श्राद्ध होंदे, उं'दे में दरोआजे बी निं लंघदी। बाबा, में तेरे कन्नै कि'यां जां? तेरे घर ते हवन होआ दा। बाबा खलासी कराइयै गेआ चली। कु'न आ? गरीबी गी ब्याह् दा। महात्मा ने आखेआ, "शुकर ऐ खलासी होई।" भगवान गी नांह ते नहीं होंदी, पर खलासी होई। बाबा अंदर बड़ी गेआ, गरीबी बाहर बड़ा ख'ल्ल बेही गेई। ध्रोइयै सुनेओ कथा गी, बड़ियां शैल गल्लां न सुनने आह्लियां। एह् गल्लां सुनी दियां होङन, बड़ियां कम्म औङन। ते ओह् जेह्ड़ी गरीबी ही, कुलक्ष्मी ही, लक्ष्मी दी बड्डी भैन, ओह् बावे दे गेटा दे बाहर इक बड़ हे, उस बड़ा दे ख'ल्ल जोरी जोरियै रोन लगी पेई कि मेरा घर आह्ला मिगी छोड़ियै चली गेआ। जोरी जोरियै रोआ दी ही। जिसलै जोरी जोरी रोआ दी ही, ओह्दे रोने दी आवाज बैकुंठ च गेई। जिसलै लक्ष्मी ने अपनी भैना गी रोंदे सुनेआ, ते लक्ष्मी भगवान गी आखा दी, "प्रभु, एह् मेरी भैना दे रोने दी आवाज आवा दी, मेरी भैना पर कोई संकट आई ऐ, जल्दी कड्ढो अपनी गड्डी, चलचे भैना दा पता लेई आचै।" भगवान ने गरुड़ कड्ढेआ। हुन साली ही, साली ही भाई, साली दे ते जाना पौंदा, एह् ते पैह्ले लिखे दा। ते कलयुग बिच भागवत च लिखे दा, 12वें स्कंद च, ते कलयुग बिच पुत्तर इन्ना चिर मां प्यो दा होना जिन्ना चिर कुआरा होना। जिस दिन पुत्तरा ने लाड़ी दा मूंह दिक्खी लैना, सस्स सौह्रा मम्मी डैडी बनी जाने ते मां प्यो जेह्ड़े दुश्मन बनी जाने। एह् लिखी दियां गल्लां पैह्लें। अजें जे नेईं होआ दियां ते आपे होंदियां। फिर एह् बी लिखे दा भागवत बिच कि जिसलै घरा बिच कोई फंक्शन होना ते घरा बिच सालियें साढुएं दी चलनी, सलाह कोह्दी होनी? सालियें साढुएं दी। एह् लिखी दियां गल्लां न महाराज जी। मैं सना दा हा कि जिस समें भगवान ते लक्ष्मी गरुड़ उप्पर बेहियै आए ते अग्गें बड़ा दे ख'ल्ल बेहियै ते दोए सिर इ'यां फड़ियै ना, सिर इ'यां फड़ियै खुरकी खुरकियै ते जोरी जोरियै रोआ दी ही लक्ष्मी। इ'यां सिर खुरकी खुरकी रोआ दी ही दौनें हत्थें कन्नै। आखदे, जिस दरवाजे च स्त्री दौनें हत्थें कन्नै सिर खुरकियै रोवे, उस घरा च गरीबी आना उस्सै दिना कोला शुरू होई जंदी। दौनें हत्थें कन्नै सिर निं खुरकना। मतियें माताएं गी में दिक्खेआ, आदत ऐ, इ'यां झैंटा खलारे दा होंदा, इ'यां जुआं फंडा दियां होंदियां। महाराज जी सुनो, ते लक्ष्मी कि'यां औंदी घर, गरीबी कि'यां औंदी? इक दिन ते कोई जनानी योगा हा करा दी, बाल खलारियै। सवेरे 5 बजे कुतै जनानी ने बाल खलारे दे हे ते योगा हा सड़का पर करा दी। ते कोई बंदा ड्यूटी पर जा दा हा मोटरसाइकिल पर, न्हेरा हा, ते ओह् सड़का पर बाल खलारियै करा दी ही योगा। ओह् बेचारा तौले तौले ड्यूटी पर जा दा हा, एह् रठाने दी गल्ल ऐ। ते महाराज जी, उ'नें इ'यां सिर नींदा कीते दा ते बाल ख'ल्ल पेदे हे ना, इ'यां उंदी होइयै योगा करा दी ही। ओह् मोटरसाइकिल आह्ला आवा दा हा, उ'न्नै सोचेआ कोई चड़ेल ऐ। ओह्दा बेचारे दा मोटरसाइकिल ऐसा कंबेआ, ऐसा कंबेआ, जाई नैह्रा बिच गड़म कीती। ओह् चंडीगढ़ जाइयै ते लत्त चढ़ी। ओह् ते योगा करा दी, पर ओह्दी लत्त कुत्थै चंडीगढ़ पुज्जी गेई बेचारे। योगा बी करना होंदा ते अपने अंदरें करा करो। सच्च निं आखेआ। ओह् कैह्दा योगा जेह्ड़ियां कुसै दियां लत्तां बाह्मां भन्नी ओड़ो। मैं सना दा हा, भगवान आए, अग्गें कुलक्ष्मी सिर खुरकी खुरकियै रोआ दी। भगवान ने आखेआ, "कुलक्ष्मी, केह् होआ?" आखन लगी, "महाराज, तुसें मिगी इक बावे कन्नै ब्याहेआ, ओह् बावा मिगी छोड़ियै चली गे। हून में कुत्थै जां? मेरे रौह्ने गी घर दस्सो।" हून सुनी लैओ, केह्ड़े केह्ड़े घरें गरीबी औंदी ऐ, एह् बी सुनी लैओ। आखन लगी, "मी दस्स कुत्थै जां, मी कुत्थै रवां, मिगी घरा दा छोड़ियै चली गेआ।" भगवान आखा दे, "कैह्ली छोड़ियै चली गेआ तुगी?" आखन लगी, "छोड़ियै निं गेआ, जेह्दे कन्नै तुसें ब्याहेआ, ओह्दे घर ते रोज हवन होंदा ऐ। ते महाराज, मी ते कुलक्ष्मी आं, गरीबी आं, मी ते उस घर बड़ी गै निं सकदी जित्थै हवन होन। उत्थै ते लक्ष्मी दा वास होंदा। ते मिगी रौह्ने दी जगह देओ।" कुलक्ष्मी आखा दी, "भगवान, मी केह्ड़े घरै बिच रवां, दस्सो।" हून भगवान दस्सन लगे न कि गरीबी, तू केह्ड़े केह्ड़े घरें बिच रौह्ना। भगवान ने आखेआ, "कुलक्ष्मी, जिनें घरें च सवेरे गै कलह शुरू होई जंदी ऐ, उनें घरें च तेरा वास हो।" जित्थै सवेरे गै लड़ाई शुरू होई ऐ, जनानी बंदे दी, प्यो पुत्तरा दी, सस्स नूंहा दी, उत्थै तू रवेआं। उस घरा च गरीबी आना शुरू होई जंदी, उस घरा दा भट्ठा बौह्न लगी पौंदा, जित्थै कलह कलेश होऐ। सुनी लैओ, जिनें घरें सवेरे उट्ठियै गै कलह शुरू होई जंदी ऐ, कोई राम राम निं, कोई सूरजै दी जल निं ढलना, सवेरे उट्ठियै बुड़बुड़ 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 करना, उत्थै ते फिर कलह होनी। उस घरा च तेरा वास होग जित्थै सवेरे उट्ठियै कलह कलेश होग, उत्थै जा तू रौह् टौरा कन्नै। आखन लगी, "महाराज, होर केह्ड़े घर रौह् मी, होर बी घर दस्सी ओड़ो।" भगवान ने आखेआ, "जेह्ड़े बच्चे माता पिता दी आज्ञा दा पालन नेईं करदे होङन, उस घरा च तेरा वास होग। जेह्ड़े बच्चे मां प्यो दे आखे नेईं लग्गन, उत्थै बी तू रौह्। जिनें घरें बिच हवन नेईं होन, उत्थै बी तेरा वास होग।" भगवान ने दिक्खो जगह दस्सियां, और जि'नें घरें च सराध नेईं होन, उत्थै बी तेरा वास होग। अच्छा महाराज जी, होर कुत्थै रवां मी? भगवान ने आखेआ, जेह्ड़े लोक बड़ बड्ढङन, क्योंकि तू बड़ा ख'ल्ल बैठी दी, जेह्ड़े लोक बड़ कट्टङन, बड़ बड्ढङन, बड़ बड्ढने आह्ले दे घर च बी तेरा वास होग। इस करियै लोक पिप्पल गी निं बढदे, बड़ा गी निं बढदे। जि'यां बंदा बड़ बढदा, उस्सै बंदे कन्नै गरीबी ओह्दे घर जाना शुरू होई जंदी। बड़ा गी निं बड्ढना। होर कुत्थै रवां महाराज मी? जेह्ड़े लोक बड़ा दे ख'ल्ल बेहियै निंदेआ करङन, उं'दे घरें बी तेरा वास। जेह्ड़े लोक बड़ा दे ख'ल्ल बेहियै ताश खेलङन, उं'दे घरें बी तेरा वास। अच्छा, दिक्खो गरीबी कुदी आड़ लेइयै घरें च औंदी, कुलक्ष्मी। जि'नें घरें च झूठ, छल, कपट, उत्थै बी तेरा वास होंदा। एह् सारियां जगह कुलक्ष्मी गी भगवान ने रौह्ने वास्ते दित्तियां। फिर भगवान ने आखेआ, जा कुलक्ष्मी, शनिवार मी ते लक्ष्मी तुगी मिलन आया बड़ा दे ख'ल्ल। शनिवार जेह्ड़े लोक बड़ा दी पूजा करङन, शनिवार जेह्ड़े लोक बड़ गी जल चढ़ाङन, शनिवार जेह्ड़े लोक बड़ा दियां परिक्रमा करङन, धूफ बत्ती करङन, जा मी आशीर्वाद दिन्ना, उं'दे घरें लक्ष्मी नारायण दा वास होग। लक्ष्मी नारायण उ'नेंगी शनि ग्रैह् निं तंग करग, जेह्ड़े शनिवार पिप्पल दी पूजा करग। एह् भगवान ने वरदान देई ओड़ेआ। तो मैं सना दा हा, सुखदेव मुनि राजे परीक्षित गी कथा सना दे, आखा दे, राजा, पंजें दिनें दा कृष्ण हा, अजे पंजें दिनें दा कृष्ण होया ते कंस ने इक बड़ी बड्डी मीटिंग बाली। कंस आखन लगा, आकाशवाणी आखा दी ऐ कि तुगी मारने आह्ला ब्रज च पला दा, उसी कि'यां मारेआ जाए? ते जेह्ड़े कंस दे सलाहकार वजीर हे ना, मंत्री, ओह् आखन लगे, राजा, इ'यां करने आं, अज्ज तू 15 दिनें दे बच्चे जेह्ड़े होए दे न, ओह् सारे मारी ओड़ने। पापी बंदे गी सलाह देने आह्ले बी पापी लोक होंदे। कंस आखा दा, मारी ते ओड़ने आं, पर मारग कु'न? जेह्ड़ा मारग, उसी नाम देंगे। जिसलै नाम रक्खेआ ना कंस ने, ते कंस दे वजीरें च, सलाहकारें च इक पूतना नां दी राक्षसानी ही, जेह्ड़ी कंस दी धर्मा दी भैन ऐ। ओह् लोकें दे बच्चे खंदी ही। थोड़ी आवाज होर देआ सरदार। ओह् लोकें दे बच्चे खंदी ही। पूतना खड़ी होई गेई। पूतना आखन लगी, राजा, एह् बच्चे मारने आह्ला कम्म तू मिगी सौंपी ओड़। जिन्ने बच्चे 15 दिनें दे होए दे, मी सारे मारी ओड़ने। पूतना जेह्ड़ी ही ना, उस समें दी कुंभ डैन। इक डैनां होंदियां, इक कुंभ डैनां होंदियां। जेह्ड़ी कुंभ डैन होंदी, ओह् सारे डैनें दी गुरु होंदी। डैनें कोल इक इक भूत होंदा, कुंभ डैन कोल 12 भूत होंदे। जवानी बिच ते ओह् डैन लोकें गी धून दिंदी, पर बुढ़ापा ओह्दा बड़ा औखा निकलदा। इस करियै मैं सना दा हा कि पूतना आखन लगी, "मिगी कम्म सौंप राजा, एह् बच्चा मी मारी ओड़ना, मी तुप्पियै मारी ओड़ना, सारे बच्चे मारी ओड़ने।" पूतना वासना गी आखदे। सब तों पैह्ले भगवान ने वासना गी मारेआ। अज्ज पूतना कृष्ण गी मारने वास्ते जा दी। मथुरा दा चली, 16 सालें दी कुड़ी बनी, हत्थें चूड़ा पाई लेआ, हार संगार करी लेआ, बड़ी शैल इ'यां बनी, लोक आखन खरे लक्ष्मी आई ऐ धरती। नमीं लाड़ी बनियै ते गोकुल दी गलियें च फिरा दी। लोक आखा दे, नंद बाबा दे घर जा दे सारे लोक बधाइयां देन। होई सकदा कुतै स्वर्ग दी लक्ष्मी निं आई होऐ मिलने वास्ते। है राक्षसनी ही, पर रूप बड़ा शैल ऐ। पूतना राक्षसनी दा रूप बदलियै ते 16-17 सालें दी कुड़ी बनी गेई। वैसे बी लोक नमियें लाड़ियें उप्पर शक्क थोड़े करदे कि डैन होग। मते लोक डैना बुड्ढियें गी आखदे। कैह्ली कि बुड्ढियें दा बचैरियें दा मूंह होई गेदा होंदा, झुरड़ियां पेई गेदियां होंदियां, सिरा दा झैंटा होई गेदा होंदा चिट्टा, अगले दो दंद टुट्टी गेदे होंदे, लोक आखदे डैन ही ऐ। क्योंकि जिसलै बंदे गी बुढ़ापा आई जाए ते ओह्दा मूंह बिगड़ी जंदा। ते नमीं लाड़ी कोई डैन नहीं आखदा, ज्यादा लोक बुड्ढियें गी डैन आखदे। चलो, पैह्ले पैह्ले डैनां होंदियां हां, जदूं कथा कुथा नहीं होंदियां। हून वैसे बी लोक सुधरी गेदे, हून लोकें डैन मंत्र छोड़ियै ते राम राम जपना शुरू करी ओड़े। लोकें गी पता कि एंडा नहीं ऐ। होग थुआड़े बिच कोई इक अद्धी बैठी दी ते तां। हत्थ खड़ो करो, हून किन्नियां डैनां न। महाराज जी, दिक्खो, नेईं हत्थ खड़े होए। मैं सना दा हा, पूतना गेई सिद्धी जशोदा दे घर, थने गी जैह्र मले दा। पंजें दिनें दा कृष्ण, नंद बाबा दे घर भीड़ लग्गी दी, जेह्ड़ा 84 खंभे आह्ला मकान ना, जेह्ड़े जेह्ड़े वृंदावन गेदे होने, उ'नें दिक्खे दा होना गोकुल, 84 खंभे आह्ला मकान दिक्खे दा ना? जेह्ड़े वृंदावन गे, पैह्ले हत्थ खड़े करो, केह्ड़े केह्ड़े गे? ओह् जेह्ड़ा गोकुल 84 खंभें आह्ला मैह्ल ऐ, ओह् कु'न बनाए दा? ओह् विश्वकर्मा ने बनाए दा, भगवान दे रौह्ने वास्ते। 80 खंभे विश्वकर्मा ने बनाए, चार खंभे ब्रह्मा ने बनाए। अजें बी हैन, जित्थै कृष्ण खेलदा, जित्थै कृष्ण पलेआ। पूतना उस 84 खंभे आह्ले मकाना च जाई पुज्जी। अग्गें जनानियें दी भीड़ लग्गी दी, मबारखां देने आह्ले दी, कोई नच्चा दियां, गा दियां। महाराज जी, जशोदा दे घर जागत होए दा ते ग्रां दियां जिन्नियां बुड्ढियां हां, सारियां अपने अपने गैह्ने खोह्ले ते बंडन लगी पेइयां ब्राह्मणें गी। पूरे ग्रां दियां जिन्नियां गोपियां हां, जे उ'नें बालियां पाई दियां हां, कोके पाए दे हे, सापां पाई दियां हां, जागत जशोदा दे होया ते जेह्दे कोल जो गैह्ना हा, ओह् ब्राह्मणें गी देना शुरू करी ओड़ेआ। शुक्र ऐ साढ़े नंद रानी दे घर कन्हैया आया। इ'यै लेह् लोकें च भगवान औंदा महाराज जी, जेह्ड़े कुसै दा दुख निं करन। ते चेता रक्खना, दोखी बंदे गी भगवान निं मिलदा, दोखी बंदे गी रब्ब निं मिलदा ऐ। कन्हैया जशोदा दे आया ते सारे ब्रजवासियें खुशी मनाई, पूरे ग्रां ने खुशी मनाई। तां उ'नें लोकें च भगवान आया। ते जे कुतै थुआड़े म्हल्ले कुसै दे मुड़ा होई जाए, ते तुस खरे उं'दे नै बोलना थोड़ी होए। इन्ने सड़े फकोए दे अंदरा, इन्ने ढिड्ड काले न। जे कुतै कुसै गली म्हल्ले दा बच्चा नौकर होई गेआ, ते महाराज जी, इं'दे मूंह, इं'दे बीपी गै हाई होई जंदे न। होई जंदे नेईं, इसी दिल बमार आखदे। जे कोई म्हल्ले शैल मकान बना दा, टौरा दा मकान बना दा, खरे गली आह्ले सड़ी सड़ी, सड़ी सड़ी, सड़ी सड़ी, जि'यां जि'यां ओह्दा मकान उप्पर जंदा ते इ'नेंगी शुगर होना शुरू होई जंदी। जां गलत गल्ल ऐ? नेईं, में गलत आखा दा? होंदा ना इ'यै नेहा, तां ताड़ियां बज्जा दियां, इ'यां थोह्ड़ी ताड़ियां बजदियां। भाई, दुख ते अस तां करचै जे साढ़े दुख करने कन्नै अगले दा चवारा डिग्गी पवै, जां ते कोई अगले दा चवारा डिग्गे ते फिर दुख करचै। अगले दी इक इट्ट बी निं डिग्गा दी, अस आपें सड़ी जा दे। नेईं, भगवान उ'नें लोकें च आंदा जेह्ड़े लोक म्हल्ले कोई मकान शैल बनांदा ऐ ते खुश होना, भगवान शुक्र ऐ साढ़े म्हल्ले दी टौर बनी। कोई म्हल्ले कुसै दा बच्चा नौकर होंदा, खुश होना, लड्डुएं दा डब्बा लैना, फटोफट बंडना शुरू करी ओड़ना, चलो साढ़े म्हल्ले दा कोई बच्चा नौकर होया, साढ़ी म्हल्ले दी टौर बनी गेई। एह् निं कि म्हल्ले बच्चा नौकर होया ते तुस जाइयै हॉस्पिटल जम्मू पुज्जी जाओ। जां गलत गल्ल होई जंदा ऐसा कोई। में सना दा हा, पूतना गेई ते पूतना ने, यशोदा ने कन्हैया पूतना गी फड़ाया। पूतना ने थनें गी जैह्र मले दा, कालकूट जैह्र। राक्षियानी ही, चोरा दा दाऽ मेले बिच लगदा। बड़ी भीड़ ही नंद बाबा दे घर। ग्वाले ते कंस गी मक्खन देन गेदे हे, लेकिन गोपियां सारियां हियां। यशोदा ने इ'यां कन्हैया गी चुक्केआ, निक्के जेही, 5 दिनें दा कन्हैया चुक्केआ ते थना गी लाए दा जैह्र, थन मूंहा च पाया। भगवान आस्ता आस्ता चूपे लान लगी पे। पूतना बाहर लेई गेई। भगवान ने पैह्ले पुल्ला पुल्ला दबाया, फिर भगवान ऐसी सीकर मारा दे, ऐसी सीकर मारा दे, पूतना दा दुद्ध ते छोड़ो, पूतना दा लहू बी पीना शुरू करी ओड़ेआ। पूतना आखा दी, "छोड़, छोड़।" भगवान आखा दे, "जिसी फड़ी लैना, उसी में मारियै गै छोड़ना, जिंदा नहीं छोड़ना, जिसी फड़ी लैना।" तड़फदी तड़फदी पूतना जमुना दे कंढे डिग्गी। जित्थे पूतना डिग्गी ना, उत्थे महाराज जी कंस दा बड़ा बड्डा बाग हो उजड़ी, बड़ा बड्डा बाग है, ओह् उजड़ी गेआ महाराज। उद्धरा नंद बाबा गेदे हे कंस गी मक्खन देन, टैक्स देन। नंद बाबा ने सोचेआ, "वसुदेव गी मिली लैना जेला च।" जिसलै वसुदेव गी मिलेआ, वसुदेव आखा दे, "मिगी मिलना बंद कर, मेरा खब्बा बायां अंग फड़का दा, जल्दी वापस जा, कुतै ऐसा नहीं होवे कोई अपशगन होआ।" जिसलै नंद बाबा सारे ग्वाले गोकुल आए, अग्गें जमुना दे कंढे इक बड़ी बड्डी राक्षियानी मरी दी, बड़ी बड्डी राक्षियानी, जिदा योजन शरीर, जित्थे मरी उत्थे बाग गै जुआड़ी बैठी। ओह्दी छाती पर कृष्ण खेला दा, बड़ा शैल कुंडल कुंडल बाल, निक्के निक्के पैर, ओह्दी छाती दे उप्पर खेला दा भगवान, किलकारियां मारा दा। अजें 5 दिनें दा ते है ही, ते पूतना मरी दी पेई दी, बड़ी बड्डी राक्षियानी। सारियां गोपियां कट्ठियां होई गेइयां, पर पूतना मरी दी कोलू बी डर लग्गा दा। कुसै दी जुर्रत नहीं ही पवा दी कि पूतना अपना कन्हैया बी चुक्की आन। दूरा दूरा गै गोपियां आखा दे, "तू जा चुक्की आन", इक आखा दी, "तू जा चुक्की आन।" इन्ना डर लग्गा दा हा। शेर भावें मरे दा बी होवे ते ओह्दे लागै जाने गी दिल नहीं करदा, सप्प भावें मरे दा बी होवे ते ओह्दे लागै जाने गी दिल नहीं करदा। पूतना दे लागै कोई नहीं जाए। कन्हैया उप्पर खेला दा, इक आखा दी, "तू जा", दूआ आखा दी, "तू जा", कोई नहीं जा दा। इक कोई 100 साल दी बुड्ढी गोपी आई, इ'यां डंगोरी लेइयै। ओह् बी दौड़दी आई बेचारी, बाद च पुज्जी डंगोरी दे स्हारे स्हारे। सारियां गोपियां आखन लगियां, "तेरी 100 साल उम्र होई गेदी ऐ, जे मरी बी जागी ते केह्ड़ा ग्रां गी घाटा पेई जाना, ते जा तू कन्हैया गी चुक्की आ।" पर मरना ते कोई बी नहीं चांह्दा महाराज जी। ओह् बुड्ढी गोपी गेई, उन्न कृष्ण गी चुक्कियै लेआंदा। माता जशोदा ने स्नान करवाया, ब्राह्मणें गी दान कीता, परमात्मा अग्गें प्रार्थना कीती, "हे प्रभु, अज्ज तू मेरे बच्चे गी रक्षा करी ओड़ी भगवान।" ते बच्चा बी खुद भगवान, पता नहीं लग्गा दा कि मारेआ कु'न। मैं सना दा हा, 120 दिनें दे भगवान ने सटकासुर गी मारेआ, 6 म्हीने दे भगवान ने तृणावर्त गी मारेआ। एह् सारे गै कंस दे वजीर हे। जिसी जिसी कंस भेजदा जा दा, ओह् मरदा जा दा। मैं सना दा हा, उस्सा समें इक दिन वासुदेव ने अपने गर्ग ऋषि पंडित गी, पुरोहत गी एह् गल्ल आखी, "पंडित जी, तुस चोरी चोरी गोकुल जाओ, नंद बाबा दे घर मेरे द'ऊं पुत्तरें दा नाम पाई आओ, नामकरण संस्कार करी आओ।" मथुरा चों गर्ग ऋषि आए नंद बाबा दे घर। जिसलै नंद बाबा ने दिक्खेआ पंडित जी आए न, गुरु जी आए न, नंद बाबा ने उस पंडित दी बड़ी पूजा कीती। आखन लगा, "पंडित जी, अज्ज 6 म्हीने दे मेरे बच्चे होई गे, मी अजें नांऽ निं पाया। मी आखेआ गुरु महाराज आङन ते नांऽ पाङन, ते मेरे बच्चें दा नांऽ पाई आओ।" उस्सा मौके नंद बाबा आखा दे, "पंडित जी, बड़ी मुश्कलें मिगी पुत्तर थ्होया ऐ, बड़ियें सुखने मसीबतें कन्नै मिगी बच्चा थ्होया ऐ। मेरा मन करा दा कि नांऽ पां बड़ी धूमधाम कन्नै, चंगा बड्डा फंक्शन करां बच्चे दे जन्मदिना पर, बच्चे दा नांऽ पाने पर।" पंडित जी आखा दे, "नंद, मती खुशी नहीं मनानी चाहिदी। एह् जेह्ड़ी मती खुशी होंदी, इसी बी नजर लग्गी जंदी। इ'यां पर्दे बिच रब्ब राजी होंदा, ना मती खुशी मनाओ।" पंडित जी आखा दे, "जे तू बड़ी धूमधाम कन्नै खुशी मनागा ना, ते खबर कंस कोल पुज्जी जानी। कंस इन्ना पापी ऐ, होई सकदा तेरे बच्चें गी मरवाई ओड़े। तू नांऽ पाना ना, चोरी चोरी नांऽ पाई ओड़ने आं, गौशाला बिच नांऽ पाने आं, गौशाला च।" दिक्खो भाई, घर बिच कोई तुस दान पुन्न करगे ओ ना, ओह्दा 10 गुणा फल होना। जेह्ड़ा दान पुन्न तुस गौशाला च करगे, ओह्दा 100 गुणा होई जाना। जेह्ड़ा दान पुन्न तुस गंगा दे किनारे करगे ओ, ओह्दा 1000 गुणा फल बद्ध होई जाना। ते जेह्ड़ा दान पुन्न तुस शिवाले च करगे ओ, जित्थै 12 ज्योतिर्लिंग न, ओह्दा फल अनंत गुणा होई जाना महाराज। इस करियै उन्न आखेआ, "तेरे बच्चें दा नांऽ मैं गौशाला च पाना।" कुत्थै? गौशाला। किते साडी गली वल आ, ओ मुरली वालड़िया, किते साडी गली वल आ, ओ मुरली वालड़िया। किते सानू भी अपनी सना, ओ हारां वालड़िया। किते साडी गली वल आ, ओ मुरली वालड़िया। तुस सुनते अपनी सना, ओ हारां वालड़िया। श्री राधे। जय हो। हरि बोल। हरि बोल, श्री राधे। जय रोज मैं तेरे सतसंग आवां। रोज मैं तेरे सतसंग आवां। रोज मैं तैनूं याद करावां। रोज मैं तैनूं याद करावां। भुलदे ना रोज भुलाओ मुरली वालिया। ओ टुटदे ना रोज भुलाओ मुरली वालिया। कित साडी गली वल आ। ओ हारां वालिया। तुस सुनते अपनी सनाओ। मनसरी वालिया। हरि बोल। अर्जुन वांगू कोल बिठा के। अर्जुन वांगू कोल बिठा के। वांग सुदामा गल नाल ला के। वांग सुदामा गल नाल ला के। सानूं भी गल नाल लाओ मुरली वालिया। ओ कित सानूं भी गल नाल लाओ। ओ मुरली वालिया। साडी गली वल आ। ओ हारां वालिया। रोज मैं कोठे काग उडावां। रोज मैं कोठे काग उडावां। काग उडावां नाले ओसियां पावां। काग उडावां नाले ओसियां पावां। साडे भी घर फेरा पा मुरली वालिया। ओ कित साडे भी घर फेरा पा। ओ मुरली वालिया। ओ कित साडी गली वल आ। ओ हारां वालिया। हरि बोल, जय हो सिया देव। जय हो। बोलो शंकर भगवान की जय। ते सुखदेव भगवान सना दे कि राजा, सुखदेव भगवान सना दे कि राजा, इक दिन भगवान कृष्ण ने इ'यां मिट्टी दा टुक्कर लेआ ते मूंहा च पाई लेआ। ग्वाले दिक्खा दे हे। बलराम ने माता जशोदा गी सनाया, "मैया, अज्ज कन्हैया ने मिट्टी खाद्धी।" माता जशोदा कन्हैया गी कन्ना दा फड़ियै पुच्छा दी, "कृष्ण, तू मिट्टी खाद्धी?" आखन लगा, "नेईं खाद्धी।" माता जशोदा आखा दी, "मूंह बाक।" जिसलै भगवान कृष्ण ने मूंह बाकेआ ना, महाराज जी, निक्के जे कृष्ण ने माता जशोदा गी मूंहा बिच सारी दुनिया, पूरा ब्रह्मांड दस्सी ओड़ेआ। मूंहा दे बिच गै सारियां नदियां, समुंदर, पर्वत, पूरा ब्रह्मांड जेह्ड़ा ओह् कृष्ण दे मूंहा बिच दिक्खा दी माता जशोदा। जि'यां मूंह बाकेआ, सब कुछ माता जशोदा ने कृष्ण दे मूंहा च दिक्खेआ, बेहोश होइयै ते डिग्गी पेई। आखा दी, "में केह् दिक्खा दी आं?" भगवान ने दस्सेआ कि धरती भी मेरे बिच ऐ, एह् सूरज चंद्रमा भी मेरे बिच न, एह् आकाश भी मेरे बिच ऐ, एह् जेह्ड़ी कथा होआ दी ऐ भी ओह्दे बिच होआ दी ऐ, एह् भी कृष्ण दे बिच कथा होआ दी ऐ। कृष्ण तुसें सारें गी दिक्खा दा, कौन कौन तुस आए दे। बेशक साढ़ियां अक्खां नेईं उसी दिक्खा दियां, ओह् तुसें सारें गी दिक्खा दा। आखदे माता जशोदा बेहोश होइयै डिग्गी पेई। जिसलै होश आई ते सोचन लगी, "इ'यां चक्कर आया होना।" कृष्ण फिर खेलन लगी पेआ। जित्थे भगवान कृष्ण ने मिट्टी खाद्धी, ओह् जगह बनी गेई ब्रह्मंड घाट। जिसलै गोकुल जाओ, रमन रेती दे कोल थोड़ी जेही अग्गें जमुना दा कंढा, जित्थे अज्ज बी 10-10, 20-20 रपेऽ दी मिट्टी मिलदी ऐ। एह् लीला भगवान ने उत्थें कीती ही, जेह्ड़े गेदे होने उ'नेंगी पता होना, जेह्ड़े वृंदावन गेदे न उ'नेंगी पता होना। अज्ज बी 10-10 रपेऽ दी मिट्टी बिकदी ऐ उत्थें। पैह्ले 10 दी ही, हून 20 रपेऽ दी होई गेई। उस जगह च भगवान ने एह् मिट्टी खाद्धी। उत्थे भगवान ने अपनी माता गी ब्रह्मांड दस्सेआ हा मूंहा बिच, तां करी उस जगह दा नाम पेई गेआ ब्रह्मांड घाट, जमुना दा किनारा। मां उसी फड़ियै घर लेई आई कृष्ण गी, रस्सी कन्नै बन्नेआ ते उखली कन्नै बन्नेआ। रस्सी कन्नै बन्नियै ते उखली कन्नै बन्नी ओड़ेआ कि बाहर निं जाए, शरारती बड़ा। निक्का जेहा कृष्ण उखली कन्नै बन्ने दा, आपूं कुतै कम्म लगी पेई। भगवान इ'यां उखली घसीटदे घसीटदे आए। नंद बाबा दे बेह्ड़े दो बड़े पराने रुक्ख हन, बूह्टे हन, खरे कदुआं दे पराने बड्डे बड्डे बूह्टे। भगवान कृष्ण ने उ'नें दौनें बूह्टें च उखली फसाई, त्रिट्टी मारी ते दोए दी दोए बूह्टे मुंढा पुट्टियै ख'ल्ल सुट्टी। बूह्टे ख'ल्ल डिग्गे, उ'नें बूह्टें दे बिच कृष्ण खेला दा। बूह्टे ते डिग्गी पे, उ'नें बूह्टें बिचों दो देवी देवता निकले, दो देवता निकले, जि'नें भगवान दियां चार पकरमां लेइयां। सुन्ने दा विमान आया, ओह्दे च बेहियै ओह् स्वर्ग गी चली गे। राजा परीक्षित आखा दे, "गुरु जी, एह् ते उ'ऐ लीला होई जेह्ड़ी राम ने कीती ही। गौतम ऋषि दी पत्नी पत्थर बनी दी ते पैर लाया ते ओह् स्त्री बनी गेई। एह् वृक्ष हे ते भगवान ने पैर लाया ते दौनें दी मुक्ति होई। भगवान बी मुक्ति दिंदे न भाई।" उस्सै समें भगवान कृष्ण ने जिसलै दोए देवता स्वर्ग चली गे ते राजा परीक्षित पुच्छा दे, "गुरु जी, ओह् वृक्ष कु'न हे?" गुरु जी आखा दे, "राजा, कुबेर दे दो पुत्तर हन, नल कुबेर ते मणिग्रीव। इक दिन ओह् नंगे न्हा दे हे कुतै तलाऽ च, उद्धरें कोई साधु आई गेआ नारद, उ'नें साधु दा मजाक कीता। इ'यां खड़े रेह्, कोई प्रणाम निं कीता, नंगे गै खड़े रेह्। साधु गी गुस्सा चढ़ेआ, साधु ने श्राप देई ओड़ेआ, 'नलैको, कुबेर दे पुत्तर होइयै, देवता होइयै ते साधुएं गी प्रणाम निं करदे। साधु ब्राह्मण आया, कोई खड़े हो।' साधु ब्राह्मण गी जेह्ड़ा प्रणाम निं करदा, ओह् वृक्ष बनी जंदा महाराज, ओह् वृक्ष योनि च उठी जंदा। ज्हारां साल फिर खड़ा रौंह्दा, धुप्पां सैह्न करदा रौंह्दा। जाओ, तुसें साधु गी प्रणाम निं कीता, आकड़े दे रेह् ओ वृक्ष आंग लेखा, मैं श्राप दिन्ना कि दोए वृक्ष योनि च चली जाओ। दोए वृक्ष बनी गे। उ'नें आखेआ, "महाराज, साढ़ी मुक्ति कदूं होग?" उ'नें आखेआ, "जिसलै बंसी आह्ले दा अवतार होग, ओह् आपूं आनियै तुसें मुक्ति देग।" भगवान ने लीला कीती। फिर इक दिन भगवान बच्छू चारन जा दे, निक्के जे कृष्ण ते बच्छू चारन जा दे। बच्छू चारदे चारदे जिसलै भगवान जमुना दे कंढे पुज्जे ना, ते केह् दिखदे, इक बड़ा बड्डा बगला इक पैरा पर खड़ोते दा, अक्खां बंद कीती दियां, जमुना दे कंढे। कृष्ण ग्वाले गी आखा दा, बलराम गी आखा दा, "भैया, एह् बगला खरे कोई भक्ति करा दा, राम राम जपा दा, इक पैरा पर खड़ोते दा ते इ'यां सेही होंदा जि'यां राम राम जपा दा।" बलराम आखा दा, "कन्हैया, तू आपूं भोला, तुगी सारी दुनिया भोली नजर आंदी ऐ। एह् बगला निं ऐ, एह् कंस दा भेजे दा कोई राक्षस ऐ, एह् सानू खाने लेई आया ऐ।" कन्हैया आखा दा, "जे कंस दा भेजे दा राक्षस ऐ ते तुस सारे मेरे पिच्छे होई जाओ।" निक्का जेहा कृष्ण 3 सालें दा, जि'यां अग्गें होआ ना, ते ओह् बगला सच्चें गै चुंझ बाकियै ते भगवान गी खान आया। ओह् बगला कु'न हा? बकासुर, पूतना दा भ्राऽ, अपनी भैना दा बदला लैन आया। जिसलै चुंझ बाकियै कृष्ण गी खान आया, भगवान ने दौनें चुंझें दा फड़ेआ, सैंटर दे विचों चीरियै ते ओह्दे प्राण कड्ढी ओड़े। उप्परा देवी देवता दिक्खा दे हे, 33 करोड़ देवता दिक्खा दे हे भगवान दी लीला गी। देवते टोकरे दी टोकरे फुल्ल भगवान दे उप्पर सुट्टे, फुल्लें दी बरखा कीती। "वाह प्रभु, इस बकासुर ने सानू बड़ा सताए दा, इस बकासुर ने बड़ा धूं दित्ते दा हा, अज्ज तुसें इसी मारी ओड़ेआ।" भगवान आखा दे, सुखदेव भगवान आखा दे, "राजा, बकासुर उसी आखदे जेह्ड़ा पखंडी बंदा होंदा, जेह्ड़ा भगवान दे नां च पखंड करे, ओह् बकासुर होंदा।" आखदे नी, "तू बड़ा बगला भगत बने दा," आखदे नी, "बड़ा बगला भगत बने दा।" बकासुर उस बंदे गी आखदे जेह्ड़ा भगवान दे नां च पखंड करे। भगवान दे नां च पखंड नहीं करना, क्योंकि पखंडी बंदे गी भगवान नहीं लभदा। सादे बनी रौह्ना, सिंपल जे बनी रौह्ना, सादे बंदे गी भगवान बड़ी तौले मिलदा। बकासुर गी मारेआ, फिर भगवान ने अघासुर गी मारेआ। अघासुर गी मारने दे बाद च भगवान फिर इक दिन जमुना दे कंढे बच्छू चारा दे हे। इ'यां ग्वालें कन्नै गोल धारा बनाए दा ते बिच रुट्टी खा दे। ग्वाले कृष्ण दे मूंहा च ग्राह पा दे, कृष्ण ग्वालें दे मूंहा च ग्राह पा दा। बड़ा सुंदर पगड़ी बन्नी दी, मोर मुकुट लग्गे दा, बैंत दा सोटा फड़े दा, मुरली कस्सा दे ख'ल्ल दित्ती दी, हैं? ते ग्वालें कन्नै भगवान ग्वालें दे मूंहा च पा दे, ग्वाले ओह्दे मूंहा च पा दे। उद्धरा ब्रह्मा आई गे, विधाता ब्रह्मा, सृष्टि रचने आह्ले ब्रह्मा आए हंस पर बेहियै कि भगवान केह् लीला करा दे न। जिसलै ग्वालें दे मूंहां च ग्राह पा दे हे, भगवान ग्वालें दे मूंहां च पा दे हे, ब्रह्मा गी मोह होई गेआ। ब्रह्मा आखन लगा, "एह् भगवान नहीं होई सकदा, एह् नहीं भगवान होई सकदा।" भगवान गी लोक पर्दे करी करी भोग लांदे, ते ग्वालें दे मूंहां च ग्राह पा दा ते फिर अपने मूंहां च पाई लैंदा। एह् भगवान नहीं। ब्रह्मा भी धोखा खाई गेआ भगवान गी दिक्खी। भगवान दी लीला गी भगवान गै जानदा, होर कोई नहीं जानदा। ते जां फिर ओह् जानदा ऐ जिसी भगवान चाहे, इ'यां नहीं मानदा। उस्सै समें ब्रह्मा ने कृष्ण दे बच्छू चोरी करी ले, जिन्ने बच्छू हे ज्हारें दे स्हाबा, सारे चोरी करी ले। जिसलै ग्वाले रुट्टी खा दे हे, ग्वाले दिक्खेआ बच्छू हैनी। ग्वाले आखा दे, "कृष्ण, साढ़े बच्छू नहीं लब्भा दे।" भगवान आखा दा, "तुस रुट्टी खाओ, में बच्छू तुप्पी आना।" भगवान बच्छू तुप्पन जा दे, इक हत्था च देहीं भत्त खंदे खंदे जा दे, इक हत्था च सोटा, कस्सा ख'ल्ल मुरली, भत्ता दा ग्राह मारदे जा दे ते बच्छू तुप्पन जंदे जा दे। जिसलै भगवान दूर गे बच्छू तुप्पन, ओह् ब्रह्मा ने चोरी कीते दे हे। पिच्छूं दा ब्रह्मा पेआ ते ग्वाले बी चोरी करियै लेई गे। बच्छू बी चोरी होई गे ते ग्वाले बी चोरी होई गे। जिसलै भगवान ने दिक्खेआ कि ब्रह्मा दी शरारत ऐ, भगवान, भाई, भगवान गी साढ़ी लोड़ हैनी ऐ, असेंगी ओह्दी जरूरत ऐ, पर उसी साढ़ी हैनी। भगवान ने केह् कीता? इ'यां बंसरी फड़ी, बंसरी गी फूकर मारना शुरू कीता, बजाना। महाराज जी, मैंटें सकैंटें च ज्हारां ग्वाले ते ज्हारां बच्छू भगवान बिच्चा गै निकली गे। ज्हारां बच्छू ते ज्हारां ग्वाले भगवान ने अपने च गै प्रगट करी ले। सेम उ'ऐ जेह्, जेह्ड़े जेह्ड़े उ'नें कपड़े पाए दे हे, कपड़े बी भगवान बनी गे। जेह्ड़ी जेह्ड़ियां उ'नें मालां पाई दियां हां, मालां बी भगवान बनी गेइयां। बच्छुएं गी जेह्ड़े जेह्ड़े घुंघरू पेदे हे, घुंघरू बी भगवान बनी गेआ। सब कुछ भगवान बनी गेआ, सब कुछ भगवान बनी गेआ। बच्छू बी भगवान, ग्वाले बी भगवान। महाराज, इक दो दिन नहीं, इक साल बीती गेआ। नकली ग्वाले, नकली बच्छू अपने घरें जंदे रेह्, कुसै गी पता नहीं लग्गा कि असली न कि नकली। साला बाद जिसलै ब्रह्मा ने दिक्खेआ, चलो हून दिखचै भला ओह् ग्वाला केह् करा दा। जिसलै ब्रह्मा जमुना दे कंढे आए ते अग्गें भगवान ग्वालें च खेला दा। उ'ऐ लेआ खेला दा, जि'यै लेआ पैह्लें खेलदा हा। इसदा मतलब उसी कुसै दी जरूरत नहीं ऐ। ओह् साढ़े जेह् लोक मैंटें च बथेरे बनाई ओड़दा। फिर ब्रह्मा गी पता लग्गा कि भगवान ऐ। फिर ब्रह्मा माफी मंगन आया। असली ग्वाले ते असली बच्छू जेह्ड़े लेइयै आया, भगवान गी वापस दित्ते, क्योंकि मिगी नहीं पता कि तुस भगवान हो। भगवान ने जेह्ड़े बाहर रक्खे दे हे, ओह् फिर अपने च छपाली ले। इक साल लीला होई, कुसै गी पता नहीं लग्गा। एह् लीला कैह्ली कीती भगवान ने? इक दिन भगवान माता यशोदा दा दुद्ध पिया दे ते गोपियां दिक्खा दियां हां। गोपियें दे मना च विचार आया, कदें कन्हैया साढ़ा पुत्तर होंदा ते साढ़ा बी दुद्ध पींदा, साढ़ा जन्म सफल होई जंदा। ते गवां बी दिक्खा दियां हां, गवें दे मना च बी आया कि कदें कन्हैया साढ़ा बच्छू होंदा, दुद्ध पींदा ते साढ़ा बी जन्म सफल होंदा। भगवान ने आखेआ, "मैं लीला पुरुषोत्तम आं, इस्सै अवतार च मैं थुआड़ी सारें दी मनोकामना पूरी करी दित्ती।" भगवान ने कुसै गी नाराज नहीं कीता। बच्छू बनियै गवें दा दुद्ध पीता, ग्वाले बनियै गोपियें दा दुद्ध पीता, उंदी मनोकामना पूरी कीती। ते सब कुछ प्रकट करियै ग्वाले ने दुनिया गी दस्सेआ कि मेरे च गै संसार बनेआ ते मेरे बिच गै लीन होया। क्योंकि सब कुछ भगवान दा गै रूप ऐ, जो कुछ तुस दिक्खा दे ओ। भगवान दे सिवा कुछ नहीं है, सब कुछ भगवान दा। ब्रह्मा दा अभिमान तोड़ने दे बाद जिसलै भगवान घर आए ना, अग्गें माता जशोदा केह् करा दी? लस्सी छोला दी। भगवान माता जशोदा गी लस्सी निं छोलन देआ दे। आखा दे, "मां, एह् इन्नियां गंदियां रस्सियां तेरियां, इन्नियां मैलियां रस्सियां, एह्दे कन्नै तूं मक्खन मिगी खलानी ऐ, इन्नियां गंदियां रस्सियां।" ते माता जशोदा कोल बी खोई गेआ। आखन लगी, "जे तूं इन्ना गै फिकर ऐ तुगी, ते जा हां काली नागा दियां डोरां लेई आ हां, ओह्दियां रस्सियां बनाई लै।" आखन लगा, "मां, लेई आन्ना।" उ'न्न सोचेआ, मजाक कीता, दौड़दा गेआ कृष्ण, दौड़दा गेआ जमुना दे विच, सिद्धी जमुना दे विच छाल मारी, जित्थै काली नाग रौंह्दा। काली नाग च इन्ना विष हा, हजारां गवां पानी पींदियां हां ते मरी जंदियां। भगवान ने सोचेआ, इत्थै में गवां चारनियां ते इ'नें पानी गै सारा जरीला करी ओड़े दा। भगवान ने जमुना च छाल मारी, अग्गें 100 सिर आह्ला काली नाग सुत्ते दा। उस काली नाग दे 100 सिर हे। ते नागना उसी पक्खी झोला दियां, सेवा करा दियां। नाग सुत्ते दा, भगवान ने छाल मारी बिच, पितंबर लक्का कन्नै बन्नेआ, बिच छाल सुट्टी, मुरली पितंबर दे बिच तुन्नी। जिसलै छाल मारियै बिच गे, ते जिसलै कृष्ण गी नागने दिक्खेआ, उस नागा दी पत्नियै दिक्खेआ, इन्ना सुंदर, श्याम सुंदर, नागना आखा दियां, "कन्हैया, बापस टुरी आ, जे एह् सप्प उट्ठी पेआ ते तुगी इक फूकरा च मारी ओड़ना। हीरे लेई लै, जवाहरात लेई लै, बापस जा।" ते भगवान आखा दे, "मिगी हीरे जवाहरात नहीं चाहिदे, मिगी एह् नाग चाहिदा, ठुआलो इसी।" ओह् आखा दी, "मड़ा बापस चली जा।" भगवान आखा दे, भगवान ने ओह्दे सिरा च लत्त मारी नागा दे। जिसलै नाग उट्ठेआ ना, ते महाराज जी क्रोध दे विच जैह्र उगलन लगी पेआ। अग्नि प्रकट करी ओड़ी उन्नै नागा ने, भगवान गी बन्नी लेआ। कलेश ना मारेआ ते भगवान गी जमुना च गै बन्नी लेआ। सारे ब्रजवासी जमुना दे कंढे लीला दिक्खा दे, भगवान गी सप्पा ने बन्ने दा। भगवान ने अपना शरीर इन्ना बधाया, इन्ना बधाया कि उस सप्पा दे त्रिक टुट्टन लगी पे, सप्पा दा हड्डी हड्डी टुट्टन लगी पेई। सप्प सोचा दा मेरी खलासी करे, भगवान आखदा जिसी फड़ी लै ओह्दी खलासी ते करदा ही नहीं। भगवान फिर ओह्दे सिरा पर नच्चन लगी पे। 100 सिर हे, ओह्दे 100 सिरा दे उप्पर भगवान ने डांस कीता, भगवान ने नृत्य कीता। जिसलै भगवान ओह्दे सिरा पर नचदे हे ना, जियां जियां नचदे, इयां इयां सप्पा दे मूंहा चों लहू बगना शुरू होई गेआ। सप्प बेहोश होन लगी पेआ। नागना आखा दियां सप्पा गी कि माफी मंगी लै, एह् भगवान ऐ, बंदे कन्नै दुश्मनी निभी जंदी, पर परमात्मा कन्नै कैह्दी दुश्मनी? माफी मंग। आखा दा माफी नहीं मंगनी। सप्प आखा दा माफी नहीं मंगनी। की? मेरा कसूर केह् ऐ? जद मिगी भगवान ने दित्ते दा गै जैह्र ऐ ते में जैह्र उगलना, अमृत देई ओड़ना, मेरा ते कोई कसूर नहीं ऐ। भगवान मिगी की मारा दे ओ तुस? भगवान आखा दा, हून में इत्थै लीला करनी ऐ, अपना परिवार लै ते द्वारका उठी जा। सारे नाग नागना जिन्नियां भी हैन लै ते जमुना छोड़ ते द्वारका चली जा। सप्प आखा दा, भगवान, जे में इत्थूं बजरना ना ते मिगी गरुड़ मारी ओड़दा, गरुड़ कोलू छप्पियै में इत्थै रौह्ना। उन्नै आखेआ, "ओह् केह् गल्ल ऐ? गरुड़ कन्नै तेरी कैह्दी दुश्मनी?" उन्नै आखेआ, "एह् गरुड़ जेह्ड़ा ना, एह् सप्प खंदा हा, जेह्दा मन करदा उसी खाई ओड़दा हा। इक दिन सप्पें सलाह कीती, एह् गरुड़ जने खने दे सप्प खा दा ऐ, चलो इ'यां करने आं, इक सप्प इसी रोज खाने वास्तै देआ कर।" फैसला होआ। ते काली नाग आखा दा, इक दिन ओह्दा हिस्सा गै मिगी खाई ओड़ेआ। मिगी बी थोह्ड़ा जेहा जोरा दा अभिमान है ही, मिगी खाई ओड़ेआ। अदूं दा गरुड़ मिगी तुपदा ऐ ते में इत्थै सोबरी महात्मा दे चरणें च रौह्ना, क्योंकि गरुड़ इत्थै नहीं आई सकदा। सोबरी महात्मा ने श्राप दित्ते दा गरुड़ गी कि जे तू इस जगह आगा जमुना दे कंढे ते तेरी मृत्यु होई जाग। तां करियै में इत्थै रौह्ना। सोबरी महात्मा ओह् बाबा हा जिन्नै हजारां साल जमुना दे विच रेहियै गले गले सिद्धा तपस्या कीती। शरीर गली गेआ हा बाबे। शरीर उप्पर मच्छी आंगर लेखा चैने उतरदे हे। पानियै च खड़ोइयै तपस्या करदा हा। शरीर गली, मुश्क आंदी ही शरीर च। ज्हारें सालें बाद जिसलै सोगरी महात्मा ने अक्खां खोह्लियां ते पानिया बिच नजर पेई ते इक मच्छी ते मच्छ, उं'दे दुआले निक्की निक्कियां मच्छियां खेला दियां। बस मच्छी गी ते मच्छ गी दिक्खियै सोगरी महात्मा दा बी मन ब्याह करने गी करी पेआ। तां लोक आखदे, बुरी संगति च मत बवो, बुरी संगति पता नहीं कुसले बंदे दे मन पर वार करी जांदा। सोगरी महात्मा जिन सारी उम्र गाली ओड़ी, मच्छी गी ते मच्छ गी दिक्खियै सोगरी महात्मा भी जमना चों निकलेआ, आखदा, "मैं भी ब्याह करना, ब्याह विच पता नहीं किन्ना मजा है। मी ते ऐवें सारी उम्र गुआई ओड़ी, चलो ब्याह करने आं, इस मच्छी मच्छ आंगर लेखा मैं भी बच्चे पैदा करना।" इ'यां सिर बंदा दूरा दूरा दिखदा ते घ्रिस्ती मजे च होना, ते घ्रिस्ती दिखदे बाबा मजे च होना, मजे च दोए हैनी। इ'यां बंदा दिक्खी जा दा, है कक्ख नहीं ऐ। कुछ लोक सोचदे जेह्ड़ा कोठा बनी जा ते मैं सुखी होई जाना। ते जिंदे बने दे न उंदे कोल बवो ते तुस सुखी हो, ओह् बड़े दुखी। फिर बंदा सोचदा कोठा भी बनी गेआ, मैं सुखी गै नहीं होया। फिर सोचदा चलो पुत्तर ब्याहन ते सुखी होंग, पुत्तर ब्याहंदा ते होर दुखी होई जंदा। फिर बंदा सोचदा चलो अग्गूं पोतरे खडान ते सुखी होंग, सुखी होंदा गै नहीं बंदा। सुख नहीं औने, मौत आनी है, एह् चेता रक्खेओ। सुखें दी गारंटी नहीं है, पर मौत दी गारंटी। दस्सो जे कुसै गी सुख मिलदे। इ'यां आसां लाई लाई बंदा जिया दा। पैह्ले सोचदा बच्चे पढ़ङन, नौकरियां लग्गङन, भी सुखी होंग, नौकरियां लगदे फिर भी सुखी नहीं बंदा होंदा। ब्याह होग भी सुखी होंग, ब्याह होंदे भी सुखी नहीं होंदा, दुखी होई जंदा। एह् जेह्ड़े अज्जै कल्लै दे ब्याह न, कदूं सुखी करा दे तुसें? अजकल पढ़ी लिखी दियां लाड़ियां आवा दियां, कोई बीएड, कोई बीएड, कोई एमएससी, कोई बीएससी। अंग्रेजी बोलने आह्लियां कुड़ियां आवा दियां ते बुड्ढियां सारी अनपढ़, जि'नें गोह्टे पत्थे दे, पाथियां पत्ती दियां। चलाक कुड़ियां होंदियां, जिसलै ब्होइयै औंदियां ते दिखदियां बुड्ढी बचैरी सिद्धी सादी ऐ, आखदियां, "मम्मी दे हत्था दी दाल इन्नी सोआदली बनदी, मजा आई जंदा।" ते मम्मी फिर लगदी रसोई च ज्यादा रगड़ा लान। ओह् चलाक होंदियां, ओह् बैड्डा पर बेहियै एसी लाए दा होंदा ते मम्मी रसोई तपा दी इ'यै लेई गर्मी दे बिच। ओह् इन्ने च गै भूए चढ़ा दी कि मम्मी दी तरीफ होई ऐ। तरीफां किन्ना चिर सुननी, कुतै कथा सुनो, अपना कल्याण करो। मम्मी बेचारी बसोई बसोइयै रसोई चों बी नहीं निकला दी। ते लाड़ी ने मेरी तरीफ कीती ऐ। फिर आखदी ऐ, "मम्मी भांडे मांजदी चंगी चाल्ली गड़ूसा, सुआह् लाई लाई।" ते मम्मी फिर फड़दी ना पराली दा जां गड़ूसा। राती भावें पीड़ा नहीं सौन देन, राती भावें पीड़ा नहीं सौन देन, पर दिनें भूए चढ़ी दी लग्गी दी रौंह्दी। एह् ते महाराज जी, उ'ऐ गल्ल मिगी चेता आई गेई ना, में आवा दा हा ते मिगी बंदा इक आखा दा हा, "महाराज, तुस इक गल्ल सनांदे ओ, अज्ज सनाएओ।" महां, "केह्ड़ी?" एह् ओह् दिल्ली आह्ली बुड्ढी आह्ली। में आखेआ, "केह्ड़ी दिल्ली आह्ली बुड्ढी?" एह् तुसें सनाई ही इक बारी, मजूर गल्ल ऐ। दिल्ली बुड्ढी केह् होआ कि इक बुड्ढी ही इद्धरा भोई दी दिल्ली, इद्धरा दी बुड्ढी ही ते दिल्ली रौंह्दी ही। ओह् कुतै गेई मरी, ते फिर इद्धरा दी बुड्ढी ही, भूआ गै लगदी ही, मरी गेई, बिश्नाह गेई। मारेआ, देवका सुर भी मरवाया, सारियां लीलां भगवान ने कीतियां। फिर भगवान ने गोपियें दी मनोकामना पूरी की। नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली। ओ नी नी मैं कमली, ओ नी मैं कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, कमली, नी मैं कमली, राम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, राम दी कमली, नी मैं कमली। ओ नी मैं कमली, राम दी कमली, नी मैं कमली। कमली, श्याम दी कमली, नी मैं कमली। ओ नी मैं कमली, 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 नी मैं कमली, राम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, श्याम दी कमली, नी मैं कमली। नी मैं कमली, श्याम दी कमली, नी मैं कमली। नी मैं कमली, श्याम दी कमली, नी मैं कमली। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। जय हो। जय हो। जय हो। जय हो। हरि बोल। राम वाले ने सानू कमली कीता। राम वाले ने सानू कमली कीता। मुरली वाले ने सानू कमली कीता। मुरली वाले ने सानू कमली कीता। राधा वाले ने सानू कमली कीता। राधा वाले ने सानू कमली कीता। जहर प्याला मैं आपे पीता। जहर प्याला मैं आपे पीता। रुल गई, रुल गई, रुल गई, रुल गई, रुल गई, रुल गई, रुल गई। कमली, श्याम दी कमली, नी मैं कमली। मैं कमली, श्याम दी कमली, नी मैं कमली। मैं कमली, श्याम दी कमली, नी मैं कमली। जय हो, जय हो, जय हो, जय हो। रोगन हर कोई कहंदा, रोगन, रोगन हर कोई कहंदा। रोगन, रोगन हर कोई कहंदा। रोगन, रोगन हर कोई कहंदा। सानू रोग ना लगा कोई। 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 आशा मां सानू गल नाल ला लै। आशा मां सानू गल नाल ला लै। तेरे ते भी होई, नी मैं कमली, राम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, श्याम दी कमली, नी मैं कमली। मैं कमली, श्याम दी कमली, नी मैं कमली। हरि बोल। जय हो, जय हो, जय हो, जय हो। राम वाले ने मैनू कमली कीता। राम वाले ने सानू कमली कीता। राधा वाले ने सानू कमली कीता। राधा वाले ने सानू कमली कीता। मुरली वाले ने सानू कमली कीता। मुरली वाले ने सानू कमली कीता। भुल गए सौरे पेके नी। ओए भुल गए सौरे पेके नी। ओ आशा मां गल नाल ला लै। आशा मां सानू गल नाल ला लै। आशा मां सानू गल नाल ला लै। आशा मां सानू गल नाल ला लै। उठने कोई ना देवे। कमल श्याम री कमली, कमली, कमल श्याम री कमली, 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 कमल गोरा री कमली, कमली, कमल श्याम री कमली, कमली, कमल श्याम री कमली, कमली। हरि बोल, राधे। श्री राधे। जय हो, जय हो। हरि बोल, जय हो। शाम दी खातर पींगा पाइयां। शाम दी खातर पींगा पाइयां। सब सखियां ने झूटण आइयां। सब सखियां ने झूटण आइयां। ओ जे श्यामा तुस आखन आना। जे श्यामा तुस आखन आना। साडी रीत बजगाम दे, मैं कमल श्याम दे कमली, मैं कमली, मैं कमल श्याम दे कमली, मैं कमली, मैं कमल श्याम दे कमली, मैं कमली, मैं कमल श्याम दे कमली, मैं कमली। हरि बोल, श्री राधे। जय हो। जय हो, जय हो, जय हो, हरि बोल। हरि बोल। रोगन रोगन हर कोई कहंदा। रोगन रोगन हर कोई कहंदा। मैनू रोग ना लगा कोई। सानू रोग ना लगा कोई। सानू रोग ना लगा कोई। सानू रोग ना लगा कोई। ओ आ श्यामा मैनू गल नाल ला ले। ओ आ श्यामा सानू गल नाल ला ले। रुसणी नूं कोई ना देवे, ਨੀ मैं कमल श्याम दे कमली, ਨੀ मैं कमली, ਨੀ मैं कमल श्याम दे कमली, ਨੀ मैं कमली, ਨੀ मैं कमल श्याम दे कमली, ਨੀ मैं कमली, ਨੀ मैं कमली, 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 कमल गोरा दे कमली, ਨੀ मैं कमली, ਨੀ मैं कमल गोरा दे कमली, ਨੀ मैं कमली। बोलो शंकर भगवान की जय। तो हुण अगली जेह्ड़ी कथा रेही गेई ऐ कंस दी मारने दी और भगवान दे 16,108 ब्याह दी, ओह् तुसेंगी कल संजय शास्त्री जी सनाङन, क्योंकि में द'ऊं दिनें दा थुआढ़े कन्नै करार कीते दा। कल मेरा कोई होर कार्यक्रम रेही जाना ते 2 दिन में थुआढ़ी सेवा बिच जेह्ड़े आखे दे हे, ओह् में लाई ओड़े ने। तो इस करियै अज्ज रातीं बी कीर्तन ऐ 2 घैंटे दा। इत्थै खाई लैनी, घरा फराटियां शराटियां मारी औनियां, ठंडा मौसम होना ऐ। रातीं तुसेंगी माता लोई सनागे कि भागां आह्ली दे घर संत परौह्ने, कर्मे आह्ली दे घर संत परौह्ने आए हे। रब आया हा, होर बी रातीं सोह्ने सोह्ने भजन सनागे। ते रातीं 2 घैंटे में हर जगह छेमें दिन में करना चाह्न्नी कि भगवान ने आखे दा ऐ उसलै सुखदेव मुनि गी, सुखदेव मुनि ने आखेआ हा, "प्रभु, इक मिगी वरदान देओ, जित्थै भागवत कथा होवे, उत्थै तुस रोज आवो।" भगवान आखन लगे, "रोज दी गारंटी नहीं, पर छेमें दिन में फराटी मारा करङ।" तो इस करियै में छेमें दिन कीर्तन करना होन्ना रातीं। पैह्ली ते कुतै 5 दिन साढ़े एबसेंट निं होई जान, मतलब भगवान फराटी मारी जाए रातीं ते अस एबसेंट होई जाचै, 5 दिन बेकार जान। इस करियै अज्ज रातीं 2 घैंटे सत्संग ऐ ते टैम दी आई जाएओ। कल दी कथा तुसेंगी संजय शास्त्री बाकी सनाङन। ते ओह्दे बाद च गंगाधर महाराज जी बी कल आई जाना, ओह् बी तुसेंगी शैल भगवान दा नाम सनाङन। कल श्री गंगाधर महाराज जी सुहांजने तों बी आवा दे न, उं'दे आने कोला पैह्ले शास्त्री होर तुसेंगी जेह्ड़ी कथा रेही ऐ पूरी करङन। कंस गी मारने दे बाद 16,108 ब्याह करियै राजे परीक्षित गी मुक्ति दुआङन। तो हून साढ़े बसाखी राम जी शर्मा साहब कोई दो शब्द तुसेंगी सनाङन। ओह्दे बाद साढ़े संजू होर इक भजन सनाङन, मैं टुर जाना माए। कल कथा दा समें ऐ 11 बजे कोला लेइयै 1 बजे तक। एह् निं कि तुस 3 बजे आओ। अज्ज में दिक्खा दा हा, 3 बजे इ'यां बाह्मां लुआरदे लुआरदे आवा दे हे। में आखेआ, "सारे भत्ता ले जा रहे हैं।" मी ते लेट होया, मेरे कोला बी लेट आलसी आवा दे। तो कल 11 तो 1 होनी कथा। ओह्दे बाद च कलश विसर्जन होने, इन्ने धोड़ी गंगाधर होरें आई जाना, ओह् बी कोई 2 घैंटे लाङन। ते ओह्दे बाद भंडारा खु'ल्ले। तो बसाखी राम हुंदा सुनो। जय श्री जय श्री राम। आदरणीय साढ़े दिगंबर शास्त्री जी, एह् बिल्कुल संत न, इ'नें संत आखदे। दिक्खो किन्नियां अच्छियां कथां तुसें सनाइयां न, नंद बल्ले दा डोगरे लोकें गी नजारे आई गे। इं'दे नांऽ दी इक ताली मारो। तो इं'दे कन्नै जुड़े दे श्याम जी, इं'दे चेले लाई लैओ जां भगत लाई लैओ, ओह् बी नमें शैह्र दे बड़े मशहूर न। असली संत न, ना कोई ना लैना ना देना, बड़ी मस्ती दे पिच्छें बैठे दे, पूरी कथा सुननी उ'नें मजे कन्नै। तो उ'ऐ लोक पुन्न कमांदे जेह्ड़े ज्यादा नेईं बोलदे, ज्यादा बोलना बी ठीक नेईं। तो कल जेह्ड़ी कथा करङन, ओह् शास्त्री संजय, अग्गें ब्हालने बालें आह्ले, पिच्छें ब्हालने गंजे। कल जेह्ड़ी कथा करनी ऐ, ओह् करनी ऐ, इं'दा नांऽ संजय, ते अग्गें ब्हालने बालें आह्ले, पिच्छें ब्हालने गंजे, क्योंकि धुप्प बड़ी ऐ। तो कल श्री गंगाधर जी 2 बजे उ'नें बी I जाना। ते बड़े चौधरी भागे आह्ले न, जित्थै इन्नियां इन्नियां शक्तियां आवा दियां। तो दिगंबर शास्त्री दी जिन्नी तरीफ कीती जाए, इन्नी घट्ट ऐ, क्योंकि संत न, ना परवाह कुसै अपने ऐन लैह्रा बिच कम्म करा दे, भगवान दा कम्म करा दे, ते भगवान दा पिच्छे पिच्छे फिरा दे। तो इस वास्तै एह् इक ताली संजू शास्त्री दे नांऽ लाई ओड़ो। जय हो महाराज, अपने हून इ'यां गल्ल ऐ भई, स्हाई ने अग्गें बड़ा ओड़े दा, चलो 2 मिंट जेह्ड़े लब्भे न, ओह् लाई ओड़ने आं। इक ग्रां बिच ना, इक बुड्ढी ने अपने जागतै गी पढ़ाई लखाइयै मास्टर बनाई ओड़ेआ। जागत मास्टर बनी गेआ, ते उ'न्न सोचेआ, मेरी बुड्ढी साह् दा ना घटी गेई ऐ, ते जिसलै एह् कोई कुड़ी आई ओह्दे जमाने दी बाल कट्टी, ते उ'न्न मेरी मां मारी ओड़नी ऐ, सेवा निं करनी, ओह् ब्याह् निं करै। आखर कोई रबारा खरा इक आई गेआ, उ'न्न आखेआ, "बड़ी शैल कुड़ी ऐ फलाने ग्रां, तेरी मां दी पूरी सेवा करग।" मास्टर मन्नी। ओह् जिसलै मास्टर ब्होइयै आया, ते ओह् बुड्ढी ने थुक्की थुक्की तरासे। जिसलै ओह् कुड़ी आई, ओह्दे जमाने दी बाल कट्टी, जिसलै ओह् तक्की, उ'न्नै आखेआ, "एह् जेह्ड़ी बुड्ढी ऐ, एह् सारा मलेरिया इत्थै बनदा, सारा किट्ठा होंदा, एह् मलेरिया दा कारखाना, इस बुड्ढी आह्ले फट्टे चुक्के जान, तां कम्म चलदा।" हून मास्टर दोए टैम नुहालदा, रुट्टी खलांदा, बड़ी सेवा करदा। पढ़ी दी कुड़ी ही ना, बड़ी चलाक ही। उ'न्नै सोचेआ कि बुड्ढी अग्गें साह् चढ़े दा, ते इसी नजाया जा ते शैल दा कम्म होई जा। ओह् कुड़ी बड़ी चलाक ही, आखदी, "मां, मेरे ढिड्ड पीड़ होआ दी, इ'यां खट्टा बिलनियां मारै।" उ'न्नै आखेआ, "पुत्तरा, जवान खा, सोए खा।" उ'न्नै आखेआ, "नेईं, मेरे पैह्ले इक बारी होई पीड़ लौह्के होंदे, ते मेरी मां नच्चदी बी फर्क पेई गेआ।" उ'न्नै आखेआ, "वाह, जे नच्चने दा कम्म होई गेआ ते अ'ऊं लगी पेई आं।" अंदरा यार खु'ल्ला ते बुड्ढी नच्चना चालू होई गेई। ते ओह् आखै, "दिक्ख मेरी चतराई, मैंने सस्सरी नचाई, दिक्ख मेरी चतराई, मैंने सस्सरी नचाई।" बुड्ढी आखै, "फेरा, फेरा।" इक नोट निं लग्गी, बुड्ढी सिद्धी होई गेई। ओह् मास्टर बी कोई ग्रां गै लग्गे दा हा, ते मास्टर गेआ घर ते गम्मो गम्म होआ। उ'न्नै आखेआ, "सनै अंदर कोई छड़ियां कुट्टा दा?" जिसलै तक्की ते ओह् बुड्ढी नच्चा दी ते ओह् तरपालै च बैठी दी आखा दी, "दिक्ख मेरी चतराई, मैंने सस्सरी नचाई।" ओह् बी लागै ब्होए दा। उ'न्नै छालां दो मारियां, सौह्रिया उड्डी गेआ। ओह् आखदे, "बब्बै, तूं स्कूल निं गेआ?" उ'न्नै आखेआ, "भई, थल्लै लोआई ओड़ी दी।" ते जोशियें आखेआ, "भई, जिन्नियां बी म्हल्ले दियां बुड्ढियां, तेरी सस्स, एह् सारियां इं'दे भद्दरा कलाइयै, सिर मलाइयै, लैन मलाइयै, उं'दे फर्क पेई जंदा।" उ'नें जिन्ने नाई म्हल्ले सारे डाही दित्ते। इ'यां बुड्ढियां घड़ी दियां बाल्टियां बुड्ढे थल्ले होंदे न। ओह् लैन बनाइयै जित्थै जित्थै जा लोक गड़ाके मारन हस्सन। तो अग्गें पुज्जेआ अपने गेटा लागै, ते अग्गें नूंह् आई, "दिक्ख मेरी चतराई, मैंने सस्सरी नचाई।" ते मास्टरै गेट खोह्लेआ, उ'न्नै आखेआ, "दिक्ख मेरी चतराई, लैन रोटियां दी आई।" जिसलै उ'न्नै तक्केआ अपनी माऊ दा मूंह्, "एह् मां केह् करियै?" उ'न्नै आखेआ, "पिच्छें तक बड़ी लम्मी लैन लग्गी दी ऐ।" उ'न्नै आखेआ, "मिगी बिल्कुल राजी बाजी, तूं निकलियै गल्ल कर।" उ'न्नै आखेआ, "हून मास्टर साह्ब, मजे नै जाओ, में सारा भरोआ फेरी कड्ढी आंदी ऐ।" तो बचारी बड़ा दुख होआ। फ्ही केह् कीता, दूए दिन इक पानिया गड़बा भरियै खड़ोई गेई। आखेआ, "एह् सूरज भगवाना, पैह्ला मरा सस्सा, फिर मरा नाना। एह् सूरज भगवाना, पैह्ला मरा सस्सा, फिर मरा नाना।" ते मास्टरै घड़ा चुक्की लेआ। उ'न्नै आखेआ, "एह् सूरज प्यारे, पैह्ला मरा सस्सा, फिर मरा साले। एह् सूरज प्यारे, पैह्ला मरा सस्सा, फिर मरा साले।" आखेआ, "एह् केह् करा दे ओ?" उ'न्नै आखेआ, "तूं केह् करा दा?" आखेआ, "में पाठ ही करना, में पाठ ही करना।" उ'न्नै आखेआ, "में पाठ बंद करी ओड़ना, में बंद करी ओड़नी आं, ते तेरी मौत दी सेवा पूरी करगी।" तो पढ़े दे लोक हे नी, उ'नें अपनी गल्ती इ'यां मकाई। ते जे अनपढ़ होंदे ते पर्चे ठाने लग्गने, ते ओह् फ्ही उद्धरों पैसे उ'नें लैने, ते उद्धरों लैने। जय जय राम, जय श्री राम, जय जय राम। हां, संजू जी, फिर सनाओ। हरि ओम। श्री राधे हरि ओम नारायण। बोलिए श्री सतगुरुदेव भगवान की जय। मैं तुर जाना माए आले वाले दे नाल, मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल, मैं तुर जाना माए आले वाले दे नाल, मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल, मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल। धीए जान न देवां हारां वाले दे, धीए जान न देवां हारां वाले दे नाल। श्री राधे हरि बोल। जय हो श्री राधे। नी सुन मेरी माए उठी कलेजे पीड़। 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 कोई वैद मंगा दे आले वाला मेरा श्याम, कोई वैद मंगा दे हारां वाला मेरा श्याम। मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल, मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल। हरि ओम श्री राधे जय हो। नी सुन मेरी माए श्याम बनाई लै अपना। नी सुन मेरी माए श्याम बनाई लै अपना। नी सुन मेरी माए श्याम अपना। नी सुन मेरी माए श्याम बनाई लै अपना। नी ओ तार कुल ते दोनों जहान, नी ओ तार दिंदे कुल ते दोनों जहान। मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल। धीए जान न देवां कारां वाले दे नाल, धिये जान न देवां कारां वाले दे नाल। श्री राधे, जय हो। नी सुन मेरी धिये बाबल तेरा अनजान। नी सुन मेरी धिये अनजान। नी सुन मेरा अनजान। नी सुन मेरी धिये बाबल तेरा अनजान। जो कोई वैद न जाने, हारां वाला तेरा श्याम। जो जाने, हारां वाला तेरा श्याम। मैं तुर जाना माए, हारां वाले दे नाल। धिये जान न देवां, हारां वाले दे नाल। धिये जान न देवां, हारां वाले दे नाल। जय हो। नी सुन मेरी माए, यमुना दे कंढे गौआं चारे। नी सुन मेरी माए, यमुना दे कंढे गौआं चारे। नी सुन मेरी माए, यमुना दे कंढे गौआं चारे। नी सुन मेरी माए, यमुना दे कंढे गौआं चारे। नी ओ तार दिंदे, नी ओ तार दिंदे, कुल ते दोनों जहान। ओइयो नब्ज पछाने, राधा वाला मेरा श्याम। ओइयो नब्ज पछाने, राधा वाला मेरा श्याम। मैं तुर जाना माए, हारां वाले दे नाल। मैं तुर जाना माए, हारां वाले दे नाल। मैं तुर जाना माए, हारां वाले दे नाल। श्री राधे, जय हो। नी सुन मेरी माए, इंगले बोल ना बोल। नी सुन मेरी माए, मंदड़े बोल ना बोल। नी सुन मेरी माए, मंदड़े बोल ना बोल। नी ओ तार दिंदे कुल ते दोनों जहान। नी ओ तार दिंदे कुल ते दोनों जहान। मैं तुर जाना माए, हारां वाले दे नाल। मैं तुर जाना माए, हारां वाले दे नाल। मैं तुर जाना माए, हारां वाले दे नाल। धिये जान न देवां, हारां वाले दे नाल। धिये जान न देवां, हारां वाले दे नाल। बोलिए श्री सतगुरुदेव भगवान की जय। तो रातीं भी 2 घंटे सत्संग, कल 11 बजे कथा शुरू होई जाग, पूरी सवेला आई जाएओ, सवेला कथा शुरू होई जाग। तो कल इस यज्ञ दी पूर्णाहुति ऐ। दाती मां दी किरपा कन्नै कल असें देवी देवतें दा आशीर्वाद भी मिली लैना ऐ। तो कल जेह्ड़ी रेही कथा, एह् सारे आरती दे बाद सारे लंगर करो। हरि ओम जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट दास जनों के अवगुण बंसरी वाला दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। जो ध्यावे फल पावे। दुख बिनसे मन का, स्वामी दुख बिनसे मन का। सुख सम्मति घर आवे। श्याम सुंदर घर आवे। कष्ट मिटे तन का। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे। शरण पड़ूं मैं किसकी, स्वामी शरण पड़ूं मैं किसकी, तुम बिना और ना दूजा। प्रभु बिन और ना दूजा, आस करूं मैं किसकी। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा। तुम अंतर्यामी स्वामी, तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर। पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर। तुम पालन करता स्वामी, तुम रक्षा करता। मैं मूरख बल तामी। मैं सेवक तुम स्वामी, कृपा करो वरदाता। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तुम हो एक अगोचर। सबके प्राणपति स्वामी, सबके प्राणपति। किस विध मिलो दयामय। केड़ी बेल्लै मिलो बंसरी वाले, तुमको मैं कुमति। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। दीन बंधु दुख हरता। ठाकुर तुम मेरे स्वामी, सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ। अपनी शरण लगाओ, द्वार पड़ा मैं तेरे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। विषय विकार मिटाओ। पाप हरो देवा स्वामी, कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ। हृदय से प्रेम बढ़ाओ, संतन की सेवा। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा। स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण। तेरा तेरे आगे, क्या लागे मेरा। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर की आरती। जो कोई रोज गावे।